सः अभिव्यक्तिया माध्यम खः। हलिमय् हरेक प्राणीया थःगु सः दु, हरेक सःया थःगु मू दु। ज्वजलपा, जि सबिना डंगोल। थःगु थाय् थःसं दय्केमाः, मभिंगु खँय् विरोध यायेमाः। थौंया ज्याझ्वलय् थीथी थासय् थःगु सः थ्वय्का च्वनादीम्ह छम्ह अभियन्ता नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। वय्कः थौंकन्हय् नीलबाराही जंगल संरक्षणय् सक्रिय रूपं ज्या सनाच्वनादीम्ह सूर्य श्रेष्ठ जु खः। झासँ वय्कःयात ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा। ज्वजलपा, नमस्ते। छित ज्याझ्वलय् लसकुस दु। धन्यवाद। छि छम्ह सूर्य श्रेष्ठयात म्हसीके माःसा छिं गथे यानाः म्हसीकादी? खला जिगु अपाय्सकं म्हसीके माःगु छुं अपाय्धंगु तःधंगु ला छुं मखु, तर अय्नं जि न्हापा मस्तनिसें हे चाहिँ एकदम चिधंबलय्निसें हे चाहिँ व समाज सेवा यायेगु चाहिँ एकदम हे मस्तनिसें जिमिके अय् छु धाइगु थ्व झीगु हिके दुनेनिसें हे अझ हे दुने च्वं। अले अय्जुया चाहिँ ख्वपय् व झी थ्व जिगु पृष्ठभूमि भचा ब्याकग्राउन्ड व चाहिँ पृष्ठभूमि चाहिँ थ्व राजनीतिनिसें सुरु जूगु जूगुलिं, अले जि देशया लागि चाहिँ मस्तबलय्निसें संघर्ष यानाच्वंगु जूगुलिं, जिगु पृष्ठभूमि जिं धायेगु स्वयाः नं ख्वपय् जनतातय्सं स्यू। अले संघर्षय्, समाजय्, देशया लागि चाहिँ जुयाच्वंगु, मस्तनिसें जुयाच्वंगु, अय्जुया चाहिँ थ्व हे परिचय थें च्वं। हजुर। आः छिं मचा ईनिसें समाज सेवाय् इच्छा दु धयादिल। अथे मचा ईयात लुमंके माःसा चाहिँ दकलय् आपाः छुकियात लुमंकादी? दकलय् आपाः ला झीसं चाहिँ झीगु थाय् खः। जि मस्तबलय् चाहिँ झीगु थाय् चाहिँ न्हापाया व आःया चाहिँ यक्व हे फरक जुल। तर चाहिँ न्हापाया पति झीगु थाय् व आःया थाय् गुपति यः धाःसा जिं न्हापाया पति थाय् जिं उकित चाहिँ जिं चाहिँ यय्के। जिमि मस्तबलय् चाहिँ जिमिगु चाहिँ रहन सहन, जिमिगु चाहिँ एकता, जिमिगु चाहिँ समाजप्रति जिमिगु चाहिँ ज्या यायेगु सोच, ज्या यायेगु तरिका, उ टाइमय् हे एकदमै बांलाः। मस्तबलय् हे बांलाः। आःया चाहिँ भचा एकदमै फरक परे जुइधुंकल। आः चाहिँ छु जुल ले मचा ईबलय् ई व थौंया ई? अबलय् न्हापा चाहिँ जिपिं मस्तबलय् चाहिँ दक्व चाहिँ सहयोग दु। न्ह्याथाय् वंसां चाहिँ थःगुपन दु छु। थःगुपन दु, आः थ्व चिज चाहिँ तनावन। थःगुपन धाये मदयावन। दक्व मनू स्वार्थी जुयावल। दक्व मनूत चाहिँ थः जक नयेगु, थः जक पुनेगु धायेथें जुयावल। उलिखय् मध्ये चाहिँ आः झी नेवाःत भचा थ्व चिजय् अपाय् अन थ्यंक चाहिँ मथ्यंनि। तर आः केही केही नेवाःत नं अथे जुयावल। मखु ला, आः न्हापाया चाहिँ समय, न्हापाया चाहिँ समाज आः थौंकन्हय् चाहिँ मालय् थाकुल। मालय् थाकुयावन। आः व हे चिज बचय् यायेगु लागि चाहिँ जिमिसं चाहिँ थ्व चाहिँ गलत जुयाच्वंगु दु। थ्व चिज चाहिँ झीसं याये मज्यू। कम से कम नं चाहिँ झी नेवाःतय् थ्व स्वनिगलय् चाहिँ बचय् तयेमाः धयाः चाहिँ जिपिं चाहिँ थ्व मनय् तयाः चाहिँ जि चाहिँ अय् लगे जुयाच्वंगु। हजुर। व न्हापाया ईयागु शिक्षा, स्वास्थ्य व मनूतय् जीवनस्तर व आःया चाहिँ जीवनस्तर गथे च्वं ले? स्वास्थ्य व शिक्षा स्तरखे धायेमाल धाःसा चाहिँ न्हापा स्वयाः ला आः यक्व हे जुल। शिक्षाखे नं झी यक्व हे न्ह्यःने बढे जुल। जिं चाहिँ थ्व शिक्षाखे धायेमाल धाःसा चाहिँ झी नेवाःया मस्त चाहिँ यक्व हे न्ह्यःने दु आः। विशेष यानाः झी ख्वपयापिं मस्त ला एकदम हे ब्वनेगुलिइ न्ह्यःने दु। अले छेँ छेँ मस्त चाहिँ एकदम शिक्षित दु थौंकन्हय्। न्हापा स्वयाः ला यक्व हे, न्हापा चाहिँ किसान परिवारयापिं मस्त उलि ब्वनीपिं मरु। भचा साहु ध्यबा दुपिं मनूतय्सं जक ब्वंकीगु ला धायेथें चाहिँ अय् पति कन्सेप्ट दु न्हापा। आः चाहिँ व चिजयात चाहिँ तोडे यानाः मखु, शिक्षा धायेगु चिज माः धाये चाहिँ छेँ छेँ एकदमै शिक्षा चाहिँ थ्व चाहिँ झी विकास जूगु दु। अले शिक्षाया लागि चाहिँ झी भक्तपुर ख्वप नगरपालिकां नं चाहिँ छगू चाहिँ, वय्कःपिन्सं नं छगू चाहिँ न्ह्यःने चाहिँ ब्वनीपिन्त न्ह्यःने यंकेमाः धयाः चाहिँ वय्कःपिन्सं छगू चाहिँ कार्यक्रम तयाः वय्कःपिन्सं नं न्ह्यःने ज्या यानाच्वंगु दु। उकिं नं चाहिँ किसानी मस्तय्त नं ब्वंकेमाः धायेगु पति छगू चाहिँ थौंकन्हय् चाहिँ एकदम हे थ्व बहार हे चले जुयाः चाहिँ आः थौंकन्हय् किसानतय् मस्त यक्व ब्वंपिं दु थौंकन्हय्। अले छगू गर्वया खँ छु धाःसा चाहिँ झी मस्त कलेजय्, गन कलेजय् वनीबलय् व कलेजयापिं प्रिन्सिपलं छु धाइ धाःसा चाहिँ भक्तपुरयापिं मस्त चाहिँ एकदम हे ब्वनीपिं नि, एकदम हे बांलाः, भक्तपुरयापिं मस्तय् शिक्षा एकदम बांलाः धया धाइबलय् झी छाति हे फुले जुइ छु। ख्वप देशपिं मस्त चाहिँ थुलि चाहिँ ब्वन धया चाहिँ दु नि। आः स्वास्थ्य क्षेत्रय् खँ ल्हाये धाःसा चाहिँ न्हापा सिटामोल तक नं नये मखनाः मस्त मनू चाहिँ स्यूपिं दु। जस्तै आः जिमि मांया न्याम्ह काय् मखु ला, निम्ह मस्त चाहिँ झी न्हापा व छु भुसा कइ वइ रे नि मखु ला। अय् वया चाहिँ रोगया चाहिँ व वासः हे याये मखनाः नं मस्त, उ टाइमय् मनू स्यूपिं झीके यक्व हे रेकर्ड त दु। आः चाहिँ व समयत चाहिँ चिरे यानाः चाहिँ न्हू प्रविधिखे वया चाहिँ आः थौंकन्हय् शिक्षाखे यक्व हे डेभलप जूगु दु मखु ला। थ्व चिजत चाहिँ झी हे जागरण जुया मखु ला, झी जनता हे जागरण जुया चाहिँ शिक्षाखे अथवा स्वास्थ्यखे नं चाहिँ आः एकदम हे बांलाः चाहिँ जुयाच्वंगु दु। मेगु धायेगु चिज ला अथे हे खः। शिक्षा व स्वास्थ्यखे चाहिँ आः चाहिँ फरक हे माले दु। इभन चाहिँ थ्व झीगु देशय् जक मखु कि थ्व संसारय् थ्व समय बिते जुया वंसंनिसें चाहिँ थ्व डेभलप जुया वइगु चिज खः मखु ला। उकिं चाहिँ थ्व शिक्षा व चाहिँ स्वास्थ्यखे नं चाहिँ एकदम हे बांलाः चाहिँ फरक माले दु। हजुर, अथे याः छिं शिक्षा नं बांलाः थौंकन्हय्‌पिं मस्तय् ख्वपय् च्वंपिनिगु बांलानाच्वंगु धयादिल। अथे याः थौंकन्हय् मस्तय्‌सं नेवाः भाय् मल्हाये धुंकल धइगु ई वइच्वंगु दु। ख्वपय् चाहिँ थ्व गथे जू? मस्तय्‌सं नेवाः भाय् व गय् जुल धाल धाःसा दु नि। आः थुकी चाहिँ थौंकन्हय् भतिचा चाहिँ मनूतय्‌सं छु धाःसा चाहिँ नेपाली भाय्‌यात एकदम प्राथमिकता बिल छु दु नि। आः व जि बाजे तापाःबाज्यापिं धाल मखु ला, मांबौपिन्सं ला चाहिँ नेपाली भाय् थ्व हे थ्व नेपाली भाय् ल्हाइ हे खः, ल्हाइ हे खः। अले मनूतय्‌सं छु धाःसा चाहिँ नेवाः भाय् थःगु हे छेँया भाय् खः। थुमिसं चाहिँ अथें त म्हिता नं सय्‌की, भचा चाहिँ भासं सयाः वलि चाहिँ सय्‌की धात्थें यानाः चाहिँ थौंकन्हय् चाहिँ व थ्व छगू चाहिँ विडम्बना नं खँ खः। मखु ला, नेवाः भाय्‌यात स्वयाः नं चाहिँ इङ्ग्लिस भाय्‌यात प्राथमिकता बिल। हजुर। मस्तय्‌त चाहिँ इङ्ग्लिस माध्यमय् ब्वंके, इङ्ग्लिसय् ब्वंके यंके, मखु ला। अय्‌जुयाः चाहिँ अले चाहिँ स्कुलय् वंकि चाहिँ नेपाली भाषां जक खँ ल्हाइ जुल। अले व मचा छेँय् ल्हाये बलय् नेपाली भाषां खँ ल्हाना बियु। मखु ला, थ्व दक्वसिया छेँय् ला मखु, गुथाय् गुथाय् ला यक्वसिनं थौंकन्हय् आः नं चाहिँ नेवाः भाय् चाहिँ झीसं ल्हाका तयेमाः धयाः नेवाः भाय् ल्हाइपिं नं दु। तर जितः धाल धाःसा नं मखु, जिं नं चाहिँ छकः मस्तय्‌त चाहिँ दु नि, नेपाली भाषां खँ ल्हाये यानागु छु जिं। मखु ला, उबलय् चाहिँ जिके चाहिँ कन्सेप्ट छु धाःसा चाहिँ झी नेवाः जुयाः नं चाहिँ थ्व दु नि, थ्व नेवाः भाय् स्यनेमाः धायेगुपट्टि चाहिँ व लुमंकाः नं झीसं चाहिँ छगू गल्ती याःगु खः। जिं नं यानागु दु व गल्ती। मखु ला, जिं नं गल्ती यानागु दु। जिं जक चाहिँ व मेपिन्त धयाः थःगु जक पन्छे जुइगु खँ जुइ मखु। मखु ला, तर व मस्त चाहिँ भचा तरिकाले नेवाः भाय् थुल, आः चाहिँ नेवाः भाय् ल्हाइ मस्तय्‌सं। हजुर। आः जिमि व काय् भाजु छम्ह थन दु, छम्ह अमेरिकाय् दु, मखु ला। व अमेरिका च्वंपिनि वयात चाहिँ, वयात नेवाः भाय् ल्हात कि वयात एकदम खुसी लगे जू। आः व नेवाः भाय् ल्हाइ वंछु व, अमेरिका च्वंसां नेवाः भाय् ल्हाइ। हजुर। छगू टाइम चाहिँ मस्त टाइमय् वयात चाहिँ करिब करिब झी चाहिँ छु धाःसा चाहिँ व झी 5-7 वर्ष दनि, 10-12 वर्ष तक चाहिँ नेपाली भाय् ल्हाकल, व जिं नं गल्ती याःगु, गल्ती हे जूगु खः व, ल्हाके माःगु खः। तर चाहिँ आः लिपा वयाः चाहिँ नेवाः भाय् ल्हात। ए, हजुर। नेवाः भाय् ल्हात। तर जिं याःगु गल्ती चाहिँ मेसं यानादी मते, व चाहिँ जिं दक्वसित धाये। छिं ला सुधार नं यानादी, हजुर, हजुर। जिं याःगु गल्ती चाहिँ मेसं यानादी मते। हजुर। अथे छिं न्हाचः नं धयादिल, मचाइनिसें छित समाज सेवा यायेगुली अप्वः रुचि दु धयादिल। थ्व समाज सेवा यायेगुपट्टि छित चाहिँ प्रेरणा सुपाखें वल, गुकथं वल? प्रेरणा छु धाःसा चाहिँ झी नेवारी समाजय् हुर्के जुइगु खः ला। अले झी नेवाःत धाइपिं गय्‌पिं धाःसा चाहिँ नि, थः स्वयाः मेपिन्त एकदम माया याइ छु। व धायेगु चाहिँ छगू समाजसेवा थें जितः जिं चाहिँ मस्तय्‌निसें कयागु। अले थ्व समाजसेवा धायेगु चाहिँ जिमि बापिनिनिसें जिगु थ्व दु नि, जिगु चाहिँ हिखय् दु धाये थें च्वं छु। हजुर। अय् लगे जू जितः दु नि। आः जितः नं थौंकन्हय् नं आः नं जिगु थ्व उमेरय् यानाः नं न्हिं निगू प्यंगू बांलाःगु ज्या मयातले नये तिनि हे ग्यनी मखु छु। हजुर। गन नं दु नि, न्ह्याथें चाहिँ आः झी थ्व बाइक वनेबलय्, पिने वनेबलय् सुनां गल्ती याःसां नं, आः जस्तै थन नकतिनि जि ख्वपं थन तक वइबलय् चाहिँ थिमि साइडय् चाहिँ व झी छम्ह मिसा छम्हसित, मचा छम्हसित ज्वनाः व थःगु साइडय् मवंसे व बिचय् साइडय् व आः व ग्रिन बेल्ट दु नि, व बेल्ट साइडं न्यासे वइच्वन छु। दु नि, अय् चिज खन कि चाहिँ जितः चाहिँ व, जि स्वयाः अथे वये मखु, जि चाहिँ सम्झे याना वये जि छु। हजुर। अय्‌पिन्त चाहिँ छाय् थथे याना झायागु धयाः चाहिँ जिं नि लं वला उखे खः नि, थ्व बिचय् छाय् वयागु धयाः नि। अय् यानाः निगू प्यंगू ज्या मयात ला चित्त बुझे जुइगु मखु। अले उकी चाहिँ थ्व समाजसेवा चाहिँ जिगु चाहिँ हिखय् दु थें च्वं छु। हजुर। बापिं चाहिँ न्हापा चाहिँ अय् अय् खँ ल्हानादी। मखु ला, झी अले झी टोलय् नं न्हापा चाहिँ झी व गय् धाःसा चाहिँ झी न्हापा न्हापा ला आः ला थौंकन्हय् थ्व चिज मदया वन, थ्व त लोप हे जुया धुंकल। न्हापा झी टोलय् चाहिँ झी व लथा दइ नि, थ्व झी छु धाइ, थ्व उकित चाहिँ व मत च्याकेगु लथा दइ मखु ला। हजुर। अले व लथाय् चाहिँ न्हापा चाहिँ व चिमि छगः न्याये माःसा सुनां न्याये फइ मखु छु। व चिमि छगः न्यायेत नं चाहिँ गुम्हेसिनं 10 गः, गुम्हेसिनं 5 गः, याना याना जिगु बिचारं उबलय् टाइमय् चाहिँ स्वस्का धिबा काः थें च्वं का चिमि छगः हे हो। स्वस्का धायेगु, आः झी खय् भाषां धायेमाल कि 75 पैसा। 1 तका नं मखु, स्वस्का धायेगु चाहिँ मखु ला, 75 पैसा व धिबा उठे यायेत लागि नं चाहिँ त्वालय् उठे याइ छु। व नं छगू समाज सेवा दु नि। अले झी बाःपिसं अय् याना चाहिँ स्वये, अय् प्रभाव जुया वन का, समाज सेवा अय् दु नि। अब स्वस्का धिबा तयेत नं चाहिँ दक्वसिनं उठे याना तये धायेबलय् मखु ला। व ला बांलाःगु ज्या खः नि, समाज सेवा ज्या खः नि व। हजुर। जिगु नं थुकी 5 गः धिबा दु, जिगु नं 10 गः धिबा दु, थ्व चिमि खय् धायेगु छगू लगे जुल नि। मस्त अय् स्वया वइच्वंगु जूगुलिं द अय् हे प्रभाव जुल का। हजुर। आः अथे छि राजनीतिक क्षेत्रय् नं आबद्ध जुयादीम्ह, न्हापा चाहिँ राजनीतिक क्षेत्रय् चाहिँ गुकथं दुहां झाया? ओहो, राजनीतिक क्षेत्र खँ ल्हायेबलय् कपाः सिना हइ का त। राजनीतिक क्षेत्र, आः जिगु सुरुवात गय् जुल धाःसा चाहिँ, जि जक्क जिगु 12 वर्ष उमेर खय्, मस्तबलय् आः जि गरिब परिवारय् जन्मे जुल। अले भक्तपुरय् राजनीतिक परिवेशय् चाहिँ न्हापा कम्युनिस्ट, कांग्रेस थ्व धायेगु दु, आः नं दु। अले जिपिं चाहिँ संगत चाहिँ जिमि कांग्रेस, जिमि टोलय् दाइपिं कांग्रेस, अले जि नं चाहिँ वय्कःपिनि साथय् लात। अले 2033 सालय् चाहिँ झी गणेशमान व बिपीपिं आप्रवासय् वय्कःपिं बनारस च्वनादिउ, बनारसय् च्वनाः संघर्ष यानादिउ। अले 33 सालय् चाहिँ पिने च्वनाः, विदेशय् च्वनाः संघर्ष यानाः जुइ मखुत, देशय् वनाः चाहिँ संघर्ष यायेमाः धयाः राष्ट्रिय मेलमिलापय् वय्कःपिं चाहिँ नेपालय् झायादिल। वय्कःपिं झायादीबलय् जिपिं नं चाहिँ व एयरपोर्टय् वन, उ टाइमय् 12 वर्ष जक उमेरय्। हजुर। अले जिपिं ला चिचिधि नि खला, जिमित दाइपिसं अथे नं अन ब्वनायंकूगु खः, जिपिं चिधिपिं खः। अले उ टाइमय् चाहिँ अन चाहिँ थ्व राष्ट्रवादी उबलय्‌पिं पञ्चतय्‌पिं, आः थौंकन्हय् चाहिँ मण्डलय् धाइ, उ टाइमय् मण्डलय् धाइ वय्कःपिन्त। अय्‌पिं राष्ट्रवादीतय्‌सं चाहिँ झी अन झाःपिं पासापिन्त चाहिँ पुलिसया आडय् कयाः अन चाहिँ हुल्दंगा यायेगु, दायेगु, पिते यायेगु, अले व बिथले यायेगु, अजू अजू चिज खन। जिमिगु चाहिँ राजनीति अन नं सुरु जू। जि चाहिँ 2033 सालंनिसें जि पोलिटिक्सय् जुयागु। अले बिचय् उबलय् 12 वर्ष उमेरय् छु सी मखु ला, अले पञ्चायती टाइमय् चाहिँ संघर्ष जुल, बिस्तारं चित्त दरिना वल। 14-15 वर्ष दुबलय् ला, 15 वर्ष दुबलय् जि ला 36 साल जनमत संग्रह घोषणा जुल। अले जनमत संग्रह घोषणा जुयाः अनंनिसें चाहिँ एकदमै सक्रिय राजनीतिइ लगे जुयागु। अले मस्तबलय् चाहिँ छगू छु धाःसा छु पदक दिमागय् वनीगु धाःसा चाहिँ राजाया पालय् चाहिँ जिमिगु जग्गा दक्व अधिग्रहण यात। 2028 सालय् महेन्द्र स्यू, अले थ्व चाहिँ जिगु बिचारं 30 सालय् ति जुइ, थ्व सल्लाहकारी व सिंहनगर, व 79 रोपनीखे जिमिगु 5 रोपनी जग्गा दु। अले व आः वइगु मेन मुख्य व 3 कुनेखे 1 रोपनी जग्गा दु। अले थुकी टिम्बर कर्पोरेसनय् जिमिगु चाहिँ आधि रोपनी जग्गा दु। व दक्व हे जग्गा जिमिगु चाहिँ सितिं वन छु। दक्व हे चाहिँ जग्गा राजां लुटे याना काल उ टाइमय्। अधिग्रहण यात। अले व झी छु लँखय् नं चाहिँ जिमिगु चाहिँ जग्गा अधिग्रहण वन, अकिं नं छुं हे ध्यबा मवल। अले अय्‌जुयाः चाहिँ छगू मस्तबलय् आः व छु धाये व बांमलाःगु चिज धायेमाल का व। आः जिमि ला अले बाःपिसं चाहिँ झी ला चाहिँ छुं हे मन्त, गरिब जुल झी धायेथें चाहिँ आः गय् यानाः जिमिसं चाहिँ परिवार पाले याये धयाः चाहिँ बाःपिनि चाहिँ अय् खँ जुल मखु ला। अले अजू अजू वातावरण खनाः चाहिँ द चाहिँ राजनीतिइ चाहिँ वनेगु बाध्य परे जुयावल। अले अतिक्रमण याःबलय् चाहिँ आः बाःपिसं धयादी थें आः गरिब जुल धयादिल। अले वबलय् चाहिँ सुनानं छुं नं सः पिमकाः? गन पिकाइ हो, पञ्चायत कालय् अबलय् सुनं पिकाइ अले। अबलय् ला उ छगू टाइम ला थन झीगु देशय् थ्यंगु लागि ह्याउँगु तपुलि ला कि दबू गय् हो। हजुर। ह्याउँगु तपुलि धाःगु दु नि, व पुलिसत धाःगु छु। हजुर। ह्याउँगु तपुलि धाःगु दु नि। अले व ह्याउँगु तपुलि ला कि दबू गय् टाइमय् सु नुवाइपिं अले। अबलय् ला थ्व गरिब किसानया लागि चाहिँ अले गरिब जनताया लागि नुवाइपिं सु। अझ छितः ला छगू छु धाःसा चाहिँ थ्व अरनिको हाइवे राजमार्ग थ्व अन चाहिँ झी सल्लाहकारी चोकंनिसें माइतीघर तक बने जूबलय् व गुलि नं चाहिँ हाइवे बने जूगु खः, उकी ला क्षतिपूर्ति हे मब्यू जनतायात। अले व पोलिटिकल पार्टीपिसं नं अबलय् छुं छुं हे मरु, अबलय् पञ्चायत कालय् अबलय् सुनं नुवाइ, अबलय् सुनं नुवाइ। अले व पोलिटिकल पार्टीं चाहिँ छु ज्या याइ ले अबलय्? उबलय् ला पोलिटिकल पार्टी धायेबलय् चाहिँ उलि सक्रियता मरु छु उबलय्। हजुर। जिमिगु चाहिँ थ्व 28-30 सालय् दनि दक्व निष्क्रिय जुयाच्वंगु टाइमय् लात। उगु टाइमय् चाहिँ खासै चाहिँ मनूतय्‌सं नुवायेगु वातावरण नं मरु, मनू ग्याः का। हजुर। नुवात कि ज्वनायंकी जुल, उ टाइमय् ग्याः का मनूत। हजुर। लिपा चाहिँ जिपिं चाहिँ तःधिना वलिया जिपिं चाहिँ 36 सालंनिसें जिपिं चाहिँ 33 सालय् ला ज्यन हे जुल, मखु ला, अले 36 सालय् जनमत संग्रह घोषणा जुल। अनंनिसें चाहिँ जिमिसं भक्तपुरय् चाहिँ झीसं चाहिँ संघर्ष याना चाहिँ थ्व देशय् थ्व स्थिति हयेगु झी भक्तपुरयापिनि देन, झी ख्वपयापिनि देन, झी थ्व स्वनिगःयापिनि देन। नम्बर 1य् चाहिँ झीसं सुरु यात 2046 सालय् आन्दोलन, 2046 सालय् चाहिँ फागुन 7 गते, 2046 फागुन 7 गते चाहिँ झीसं चाहिँ थ्व पञ्चर्‍यालीखे काठमाडौंखे चाहिँ अन चाहिँ झीसं बिथोले याना। 2046 सालय् फागुन 8 गते ख्वप देशय् चाहिँ पुलिसं गोली कय्काः चाहिँ प्यम्ह मनूस्यात आन्दोलन अनंनिसें चर्को जूगु खः नि। मनू झी अबलय् सीपिं दक्व ला झी नेवाःत ला अझ एकदमै क्रान्तिकारी नि, सीगुलिं न्ह्यःने लाइपिं, अले आन्दोलन यायेगुलिं झी न्ह्यःने लाइपिं, मखु ला। अले अनंनिसें चाहिँ थ्व चाहिँ 46 साल सुरु जुल दु नि, 46 साल अले अनंनिसें ला जिगु चाहिँ राजनीति चाहिँ 46 तक ला एकदमै संघर्ष जुल, 36 सालनिसें 46 तक 10 वर्ष तक ला एकदमै संघर्ष याना। 2042 साल धाल, मखु ला, 46 साल धाल, संघर्षै संघर्ष के। जिगु व 10 वर्ष ला जिगु चाहिँ एकदम पार्टी त भनौँ छु, व 10 वर्ष ला संघर्ष एकदम तःधंगु संघर्ष उ टाइमय् चाहिँ यायेमाला वन। आः थ्व देशय् थुलि, आः थ्व राजनीतिक चाहिँ थुलि चाहिँ देशय् चाहिँ प्रजातन्त्र या देश डेभलप जुइबलय् झी स्वनिगःयापिं, अले विशेष यानाः भक्तपुरयापिनि यक्व देन दु। 2046 साल चाहिँ यदि चाहिँ मवल धाःसा चाहिँ थ्व देशय् चाहिँ प्रजातन्त्र वइ हे मखु, हये फइ मखु। 46 सालय् झीसं आन्दोलन यानाः चाहिँ थ्व देश थन थ्यंगु। तर आः ला जिं चाहिँ अखुन्हु राजायात ध्यान ध्यान वना याना, प्रभु, महाराज, हाम्रो त जिमि तर्फपाखें गल्ती जुल रे नं धायेन जिं। हजुर। छाय्धाःसा चाहिँ देश गलत ट्र्याकय् वन छु। हजुर। थौंकन्हय् चाहिँ देश दु नि, थ्व झी नेवाःतय्सं चाहिँ संघर्ष यात झी न्ह्यःने लाइगु, झी नेवाःतय्सं नेतृत्व काये मफुत। झी नेवाःतय्सं नेतृत्व काये मफुगु जूगु लागि देशय् थ्व मखुपु मनूतय् ल्हातय् वन। अय्जुयाः चाहिँ आः थ्व राजनीति धाल कि कपाः स्यना स्यना, राजनीति त्वःताः समाजसेवा खे लगे जुयाच्वंगु। हजुर, छिं न्हाचः नं धयादिल, पञ्चायत कालय् नं वात कि ज्वना यंकी धकाः धयादिल। छिं नं अय्क थथ्क जेलय् लाःगु दु कि अथे छुं? जेलय् लाःगु धयाः चाहिँ यक्व समयखय् मलाः, तर टाइम टाइमय् चाहिँ जेलय् चाहिँ जि तःक लाः जि। हजुर। यक्व समयखय् मलाः, मखु ला। आः थ्व झी गय् धाःसा चाहिँ, जि चाहिँ भचा चाहिँ मस्तंनिसें भचा चाहिँ दनि, जिगु चाहिँ नेतृत्व कायेगु चाहिँ जिके, उलि चाहिँ जिके क्षमता दु छु, जिके चाहिँ दु नि। अले ज्वना यंकल, ज्वना यंकल चाहिँ न्हिसि तयेगु, त्वःते, न्हिसि तयेगु, त्वःते, हे चाहिँ जुल। हजुर। तर यक्व चाहिँ समयया लागि चाहिँ जि जेलय् मवना। हजुर। व चाहिँ जितः चाहिँ लकं हे साथ ब्यूगु धायेमाल का, या जि चलाख जुया जूगु धायेमाल। हजुर। मखु ला, आः व लडाइँखय् चाहिँ जिगु छगू भनाइ छु धाःसा चाहिँ, लडाइँ, झी युद्ध जुइ नि, दक्व मनूतय्सं युद्ध वनाः बन्दुक कय्काः वन का, दक्व मनूतय्सं सिधय् दनि। व युद्धखय् कन्ट्रोल याइपिं, युद्ध गनं वंसा एट्याक याये ज्यू, गनं वंसा चाहिँ थ्व दुश्मनत चाहिँ पराक बुके फइ धयाः चाहिँ नेतृत्व याइपिं नं मनू माः, मखु ला। व नेतृत्व जि मस्तंनिसें जिके उलि क्षमता चाहिँ दु का जिके। हजुर। अले हानं न्हाचः छिं नं धयादिल, थ्व मखुपिं मनूतय् ल्हातिइ देश लात धकाः छि राजनीतिइ तापाःगु धकाः धयादिल। थ्व मखुपिं मनूतय् ल्हातिइ देश लानाः जक छि तापाःगु खः कि मेगु छुं राजनीतिक पार्टीइ तापाःगु कारण दु? मखु, मेगु कारण छुं हे मरु। थ्व मखुपिनि मनूतय् ल्हातिइ देशय् वना हे, आः जिपिं चाहिँ बिपिया चाहिँ, जि चाहिँ खास धायेमालसा चाहिँ बिपिया चिन्तन, गणेशमानया चाहिँ मुटु, मखु ला, उकी प्रभाव जुया वंपिं। आः गणेशमान थैम्ह मनूत हे चाहिँ लास्टय् वइत चाहिँ, गणेशमान थैम्ह मनूत चाहिँ जितः कांग्रेस धाल कि थ्व जिगु चाहिँ महा बेइज्जत या धायेगु परिस्थिति हल थ्व आःयापिं चाहिँ थ्व खय् ब्रह्मतय्सं। थुमिसं चाहिँ थ्व देश बचय् यायेगु मखु, थुमिसं देश सिर्केगु ज्या यात। उकिं चाहिँ जितः चाहिँ एकदमै कपाः स्यनाः चाहिँ जिं त्वःता। जितः यः हे मेला धयादिया जुल नि। झीसं चाहिँ समाजवादी लागि, देशया लागि चाहिँ झीसं चाहिँ संघर्ष यानागु, गरिब जनताया लागि यानागु, बिपिं छगू छु धाःगु दु धाःसा चाहिँ म जे खाना, जिं छु नयेगु खः, जनता नं व हे नयेमाः, जि मचा गन ब्वनीगु खः, जनताया मचा नं अन हे ब्वनेमाः धायेगु पति, उइगु चाहिँ अय् बांलाःगु खँके चाहिँ झी जुयागु, मखु ला। गणेशमान थें चाहिँ उइगु चाहिँ हिम्मत, सुं खना मगय् राणा शासन थें चाहिँ टक्कर बीगु पति उइगु चाहिँ हिम्मत चाहिँ जिमिसं ज्वनाः चाहिँ जिमिसं संघर्ष यानागु। लास्टय् वयाः वय्कःपिन्सं पाय् जुल छु। बिपी ला बिचय् मन्त, 38 सालय् मन्त। छम्ह दुम्ह गणेशमानयात नं चाहिँ थ्व थुमिसं चाहिँ जोकरे यानाबिल। अले अय्जूगुलिं चाहिँ थ्व देशय् जनता नं सही मखु छु। जिं जनता नं चाहिँ भलो धाये मखु। छगू टाइमय् चाहिँ गणेशमानं चाहिँ छगू धाःगु दु, मंगलादेवीत काठमाडौं चाहिँ उइत चाहिँ उ टाइमय् चाहिँ सभासद थंबलय् चाहिँ गणेशमान बुत, सरी, मंगलादेवी बुत, मंगलादेवी ब्वयेवं चाहिँ गणेशमान छु धाःसा चाहिँ थ्व चाहिँ काठमाडौंपिं मनूत चाहिँ भेडा रे धाल छु, हँ। नानीबया दाल थें मते त्याकियो, मखु ला, गणेशमानया कलाः थिमिसित बुकियो, थ्व काठमाडौंपिं मनूत भेडा धाःगु। वास्तवय् वय्कः काठमाडौंपिन्त धायेगु मखु, नेपालीपिं जनतायात धायेमाःगु जुयाच्वन का व। आःया परिस्थिति खँ। जि ला आः ला जिं धायेगु छु, नेपालीपिं जनतायात भेडा हे धायेमाःगु थ्व। धुंधुंनि भेडा धायेमाः, वय्‌कलं चाहिँ गल्ती यानादिल। काठमाडौंयात धाये, नेपालयापिन्त धायेमाः। छाय्‌धाःसा थ्व देशय् थथे स्थिति वनेगु खँय् नं झीगु गल्ती दु। झी गल्ती दु। छाय्‌धाःसा झीसं बांमलाःम्ह मनू धाये सीका सीका थ्व झी पार्टी कार्यकर्ता जुयाच्वनीगु, थ्व पार्टी नं याःगु चाहिँ दक्व ठीक, मेगु पार्टी नं याःगु चाहिँ ठीक मजू धायेगु पति आः नं स्वयादिसँ सा। देश थथे पति चाहिँ स्थिति दु, तर चाहिँ झी चाहिँ झी पार्टी धाये जुयाच्वनीगु, झीम्ह नेता धाये जुयाच्वनीगु। व मखु, व तरिका मखु, ए मखु, सच्चा नेता म्हसीकेमाः। सच्चा नेता म्हसीकेमाः। झीसं चाहिँ थ्व सच्चा नेता म्हमसीकं देशय् स्थिति वंगु हे थ्व। झी हे जनतातय्‌सं यानावंगु। आः छिं बिचाः यानादिसँ सा, वंगु चुनावय् चाहिँ डडेलधुराय् शेरबहादुर देउवां चाहिँ 5000, 10,000 चाहिँ भोट न्याःगु ला क्यंगु हे दु नि। झीसं मिखां नं क्यंगु दु नि खला। आः अय्‌पिं जनतात च्वनीगु थ्व देशय्, आः झीसं गय् यानाः डेभलप याये फइ? उकिं चाहिँ जि चाहिँ थ्व राजनीति खँय् जितः चाहिँ एकदम हे थ्व दनि वाक्क दिक्क कपास यानाः चाहिँ त्वःता त्यता चाहिँ जि समाज सेवा खँय् लगे जुइ। अथे आः राजनीतिक दलय् नेवाःत म्हो जुयाच्वंगु दु, गैर नेवाःतय्‌सं आः देशय् मखु थासय् यंकाच्वंगु दु। अय्‌गु इलय् चाहिँ छि झन वाक्क लगे जुयाः त्वःता धयादिल। थ्व अवस्थाय् चाहिँ आः देशयात नेवाःतय् गुलि आवश्यक माः, छिथें न्ह्याःपिं मनूतय्‌त गुलि न्ह्यःने वनेमाः थें तायाल छित? आः थ्व नेवाःत गय् जुल धाःसा चाहिँ प्रायः मनूत चाहिँ छेँय् चाहिँ नेवाःत धाये चाहिँ व्यापार व्यवसाय यानाः नइपिं जुल। अले आः पुलांपिं भचा लगे जुइपिं ला झीपिं थेंपिं जुल। अले थ्व हे चाहिँ दक्वसिनं चाहिँ पावर कुर्सीया लागि चाहिँ राजनीतिक जुल। अले अय्‌जुयाः चाहिँ झीत चाहिँ थ्व चिज मिले मजुल धाये किसिमं चाहिँ झीसं त्वःते नं मखुला। आः झी पार्टी जुयाच्वंसा चाहिँ कि झी नं चाहिँ इमि हे लबी खँय् वनेमाल। इमिसं थें तुं हे चाहिँ भति भति धिबाया लागि चाहिँ थःगु आत्मा, थःगु चाहिँ स्वाभिमान मीमाल मखुला। थःगु चाहिँ आत्मा व स्वाभिमान बचय् यायेगु लागि थः चाहिँ स्वयं न्ह्यःने चाहिँ झुके मजुयेगु लागि चाहिँ जिं चाहिँ पार्टी त्वःता जुयागु खः। आः झी नेवाःत चाहिँ लोभ याइपिं मखु, पावरया लोभ याइपिं मखु, झी चाहिँ ज्यासना नयेत, झी चाहिँ व्यापार यानाः नयेत, थःगु हिसाबं ज्यासना नयेत, दां अथें झीसं चाहिँ कमय् याये फु। पार्टी जुयाः धाये झी थौंकन्हय् धिबा हे जक चाहिँ कमय् यायेगु ज्या जुल, देश हे मीगु ज्या जुइ धुंकल। आः देश मियाः नयेगु व पार्टी वनाः चाहिँ घुसखोरी जुइ सदां ला झीसं ज्या यानाः नये फु नि। उदाहरण जि आफै हे खः। जिं चाहिँ जिन्दगीभर पार्टी जुयाः जिं 40-42 वर्ष जि चाहिँ पार्टी जुयाः जिं चाहिँ छुं हे याये मफु जिं छु। जब पार्टी जिं चाहिँ पार्टी धयाः त्वःता वयागु जिं चाहिँ कसो जिं आः छिमित धिबा कमय् याये त्वःते धयाः चाहिँ झीसं चाहिँ आः जि थ्व स्थिति थन तक हयेगु लागि जिगु मेहनत व जिगु खुबी खँ चाहिँ पार्टी त्वःताः चाहिँ जिं मेहनत यानाः थन थ्यंगु खः। धायेत नं छु धाःसा चाहिँ धिबा कमय् यायेत चाहिँ घुस हे नयेमाः धायेगु आवश्यक मरु। देशय् स्यंकेमाः, देशय् मेमाः धायेगु आवश्यक मरु। झीगु पावरं, झीगु मेहनतं नं धिबा कमय् याये फु, मखु ला? अय्‌जुया लागि चाहिँ आः धिबा हे कमय् यायेमाल। जितः नं आर्थिक अवस्था कि जिगु नं खराब खः, मखु ला? आः खालि प्वाथं चाहिँ व पार्टी सनाच्वना ज्या जुइ मखु धयाः चाहिँ पार्टी त्वःता तिता चाहिँ जि चाहिँ कमय् यायेगु क्षेत्रय् जि लगे जुयाः जि चाहिँ थ्व पार्टी ज्या लगे मजुल धयाः चाहिँ जि चाहिँ पार्टी त्वःता तिता चाहिँ जि चाहिँ आर्थिक जि चाहिँ क्रान्तिखय् लगे जुया। हजुर, अथे आः निधर सूर्य श्रेष्ठजुं थःगु पार्टी दुने अन्तर्द्वन्द्व याये मफुगु कारण चाहिँ छु खः? मखु, अन्तर्द्वन्द्व याये मफुगु मखु। जि व फोहोरखय् फसे मजुइ चाहना यानागु जिं। अन दुने च्वनाः व चाहिँ गय् धाःसा चाहिँ व पार्टी दुने च्वनाः चाहिँ प्रोपागन्डा मचे यायेगु, अन व चाहिँ दनि बांमलाः बांमलाः ज्या यायेगु, थः न्ह्यःने वये लागि पासापिन्त सिरकेगु, अय् ज्या चाहिँ जितः यः हे मयः, जिगु आत्मा हे बी मखु व। मनूत सुइत अन्याय अत्याचार यानाः अथवा मखुगु खँ ल्हानाः थौंकन्हय् पार्टी खँ ल्हाइपिं मनूत चाहिँ पार्टी जुइपिं मनूत छम्ह हे मनू भिंपिं मरु। छम्ह हे मनू खः खँ ल्हाइपिं मनू मरु। छाय्‌धाःसा बांलाःगु खँ ल्हानाः चाहिँ पार्टी चले जुइ नं मखु, चले याइ नं मखु। याये फुगु खः, आः थौंकन्हय् यानाच्वंगु हे मरु। थथे जुयाः चाहिँ जितः चाहिँ व मं हे ममदया, छाय्‌धाःसा चाहिँ व पासा, आः छम्ह, आः जि च्वयेगु लागि मेम्ह पासायात सिरकेमाः, अय्‌नं जुइ ला? व चिज हे ममदया चाहिँ जिं याःगु चाहिँ देशया लागि खला झीसं चाहिँ पार्टी जुयागु। पासापिन्त सिरकेया लागि, थः न्ह्यःने वनेया लागि, धिबा कमय् यायेया लागि मखु नि। जिं चाहिँ धिबा हे कमय् यायेमाल धाःसा ज्या यानाः कमय् याये धयाः चाहिँ थ्व चाहिँ पार्टी लगे मजुसें, आः जिगु ला आः तक नं चाहिँ पार्टी दुने छाप ला दु नि, जिपिं चाहिँ न्ह्यःने च्वनाच्वंगु थ्व पार्टी देशय् न्हाचः जिं धाःथें चाहिँ थ्व देश थन तक वयेत जिमि यक्व देन दु। अझ विशेष यानाः झी काठमाडौंयापिं झी भक्तपुरयापिं यक्व देन दु। मखु ला, जिपिं थेंपिं योद्धात ला गुलि दु गुलि दु। भक्तपुरय् छम्ह चाहिँ उलि योद्धाखय् मध्ये छम्ह चाहिँ भचा चाहिँ छु धाइ, थ्व झी भतिचा नेतृत्व यायेमाःपति, भचा बल्लाःमाःपति नेतृत्व जि खः, भक्तपुरय् जिं उकी जिं ला, जिथेपिं थन भ्याली यक्व नं दु, जिथेपिं आः चाहिँ थ्व त्वःतातिता चाहिँ च्वंपिं नं यक्व दु। आः थौंकन्हय् पुलांपिं पासापिं नापलाइबलय् त्वःतूगु हे ठीक जू धाइ थें च्वं छु आः। हजुर। छाय् धाःसा व पार्टी ज्वनाच्वंके झीगु स्वाभिमान हे दइ मखु। जिमिगु पालय् चाहिँ जिपिं चाहिँ फलामा जिपिं चाहिँ कांग्रेस धायेबलय् जिमिगु चाहिँ छगू चाहिँ जिपिं कांग्रेस पार्टी धायेबलय् जिमिगु इज्जत हे मेगु दु। आः थौंकन्हय् कांग्रेस धाःसा खिचायात ल्याः धुंकल ल्याः मरु। थौंकन्हय्‌पिं पार्टीपिं कार्यकर्तातय्‌त, थौंकन्हय्‌पिं नेतात। आः थौंकन्हय् छम्ह नेताया छकः नां कयासा, छम्ह बांलाःम्ह नेता धाःसा सुं हे मरु। फलामा नेता, कांग्रेसम्ह नेता धाःसा वयात ला खुँ हे धाइ चाहिँ सिधा हे। बेइमानम्ह मनू व, धिबाया लागि जुइमाःपति मनू धाइ। उकिं जिमिगु पालय् चाहिँ स्वाभिमान हे यक्व दु। सो, जिमिगु लागि चाहिँ व पार्टीपिं कार्यकर्ता लागि इज्जत हे यक्व दु। आः थौंकन्हय् इज्जत मरु। हजुर, अथे थौंकन्हय् हानं थीथी पार्टीया ज्याझ्वलय् छि खनाच्वंगु दु। मरु, मरु, आः मरु। मरु, जि अले आः पासा ला दक्व हे दय्‌केमाः। हजुर। पासा ला दक्व हे जुइ, मखु ला, पासापिं ला दक्व हे जुइ। आः एमाले नं पासा दु, कांग्रेस नं पासा दु, माओवादी नं पासा दु, पासापिं नं दक्व दु। तर इमि पार्टीया कार्यक्रम खँय् जि मवना। हजुर, पासापिं, बांलापिं पासापिन्त आशिष, थ्व चिजय् नं गय् धाःसा चाहिँ आः व झी छु चाहिँ, ध्याचः खँय्, व ध्याचः खँय् नं आः गुम्हं गुम्हं बांलापिं दत धाःसा चाहिँ मालेमाः, गुम्हं गुम्हं बांलापिं दुसा इमित चाहिँ साथ बीमाः धायेपति चाहिँ जिगु ध्यान। छाय् झीके चाहिँ मेगु अप्सन हे मरु। झीसं छुं याये हे फइ मखु। आः न्हूगु पार्टी वा बांलापिं मनू वा धायेगु थन अथे हे मरु नि। मखु ला, आः पुलांपिन्सं चाहिँ कब्जा यानाच्वनी, आः देशया राजनीति ला छिं स्यू नि, आः थ्व निगू स्वंगू पार्टी मिले जुयाः चाहिँ मेपिन्त चाहिँ थाहां वइपिन्त, मेपिन्त च्वय् थाहां वइपिन्त चाहिँ प्यले यानातःगु ला आः ला स्यू नि, सुं थाहां वये चाःहिला चाहिँ छ्यं हे जक निम्ह थें याइ, आः ला निम्ह थें यानाच्वंगु दु नि, अय्‌जुयाः चाहिँ दु नि, आः स्थिति खराब दु। हजुर, थौंकन्हय् थ्व नेपाःया थ्व राजनीतिक पार्टीया अवस्था थथे जूगु दोष चाहिँ छिं सुयात खंकादिया ले? जिं न्हाचः धयाथें तुं, नम्बर 1 ला जिं चाहिँ जनतात हे बी, छाय् धाःसा झी जनतापाखें चाहिँ नेतृत्व चुने जुइगु खः, मखु ला। आः व नेतृत्व झीसं चुने याये मसःगु हे खः, पक्का हे खः। अले छगू छु धाःसा झी जनता नं दु नि, स्वयादिसँ, झीत दइगु छुं हे मखु, खालि लोभ जक क्यनीगु खः। झीत चाहिँ दु नि फलामा नेतायात चाहिँ वना याना छत्त छक नमस्ते, जय नेपाल, लाल सलाम छक धाल कि झी तःधं थें जुइ छु, मनूत दु नि, झीसं छु छु नं ज्या याइ थें जुइ, छुं हे याइ फु मखु। जब तक वइत चाहिँ व नेता छम्ह चाहिँ व टोलय् नेता धइसं, मखु ला, वडाइमा नेता धइसं या व छगू चाहिँ झी चाहिँ नगरपालिका नेता धइसं, अन याइम्ह चाहिँ भतिचा नेतृत्व दुम्ह छम्हय्‌सिनं भतिचा चाहिँ चान्स काइ जुइ। मेपिं झीथेंपिन्सं ला छुं हे याये फइ मखु। उकिं चाहिँ झीसं चाहिँ व थ्व पार्टी लगय् मजुसें झीसं थ्व, सरी, थ्व झीसं चाहिँ थ्व नेतृत्व हे झीसं चाहिँ गलत चुने याःगु जूगुलिं थ्व देशया स्थिति थथे वंगु खः। आः थ्व गुलि नं चाहिँ आः थ्व छकः स्वयादिसँ, एमाले, कांग्रेस, माओवादी, थुपिं स्वम्ह नेतात छकः स्वयादिसँ, उलिखय् मध्ये आः जिं चाहिँ थ्व हाकनं चाहिँ थ्व जिं पक्ष काला धयादी मते, थ्व पक्ष काइगु पक्का हे मखु, खः खँ ल्हायेगु, जिगु खँ हे खः खँ ल्हायेगु खः। उलिखय् मध्ये भतिचा संघर्ष यायेमाःपति छम्ह चाहिँ एमालेम्ह चाहिँ, एमालेम्हपति चाहिँ खने दु संघर्ष यायेमाःपति, मखु ला। माओवादीम्ह छु संघर्ष याः धाये, व 50 सालय् तिनि पिहां वःम्ह वइत चाहिँ, 50 सालय् वइत सुं नं म्हस्यू हे मखु। अले अन वया चाहिँ आः कांग्रेसय् माःपति सभापति जिपिं चाहिँ नेपालय् च्वनाः संघर्ष यानाबलय् व लन्डन च्वनाः धिबा कमय् यानाच्वंम्हपति व छुं संघर्ष याः हे मखु व। व ला चाहिँ थ्व ग्रुप यानाः, ग्रुप दय्‌काः चाहिँ न्हापा गिरिजाया पालय् चाहिँ पूर्वेलीतय् चाहिँ नेतृत्व जुल, पश्चिमेलीतय्‌त चाहिँ चाकु फय्‌कल। आः थ्व चाहिँ पश्चिमेलीतय् चाहिँ नेतृत्व हे पूर्वेलीतय्‌त चाकु फय्‌काः थुपिं चाहिँ नेता जूपिं, थुपिं छुं हे देन संघर्ष मरु। शेरबहादुर देउवाया खँ ल्हायेसा जिगु थ्व देशया लागि जिगु संघर्ष, जिं गुलि संघर्ष याना का, उलि नं वइगु संघर्ष मरु। जिपिं 46 सालय् ला जिपिं चाहिँ थःगु ज्यान ल्हातय् तयाः चाहिँ जिपिं चाहिँ छ्यलय् चाहिँ हाकु कापः चिनाः चाहिँ जिपिं पिहां वइपिं, जिपिं मसाल ज्वनाः जिपिं चाहिँ अय् पञ्चायती कालय् अय् परिस्थितिया टाइमय् नं जिपिं चाहिँ संघर्ष यानाः पिहां वइपिं। व ला लन्डनय् च्वनाः चाहिँ मू नं धिबा कमय् यानाच्वंम्ह। आः स्वतः वल, थन वल, ग्रुप यानाः देश स्यंकाः, पार्टी स्यंकाः, थुपिं चाहिँ नेतृत्व यानाः धिबा कमय् यानाः थुपिं चाहिँ प्रधानमन्त्री नं जूपिं। आः थुमित छु नेता धाये थुमित? उकिं चाहिँ नि, थ्व चाहिँ, आः थ्व स्वम्ह प्यम्ह नेतातय्‌सं चाहिँ थुपिं चाहिँ म्वाःतले थ्व देशया कल्याण दइ मखु। थुपिं ला सिधा धायेमाल, थुपिं थ्व देशया लागि गद्दारत हे खः, थुपिं चाहिँ विदेशी दलालत हे खः। थुमिसं देश भिंके हे मखु, थुमिसं थः बाहेकं चाहिँ मेपिन्त न्ह्यःने यंके नं मखु, थुमिसं चाहिँ पश्चिम पदय् चाहिँ थुमिसं चाहिँ झीसं तिस्सय् बाहेकं चाहिँ देशया लागि ज्या सनी हे मखु। गुखुन्हु तक चाहिँ थुमिसं चाहिँ थथे थथेपिं चाहिँ थ्व देशय् चाहिँ मनू दइ, देशया लागि छुं यायेमाः धाइपिं मनू पिहां मवतले झी थ्व देशय् जनतातय्‌सं सुख सी हे मखु, थ्व देशय् शान्ति याइ हे मखु थुमिसं। हजुर, त अथे याः थ्व दथुइ छकः छिं नं देश त्वःताः पिहां झाल, छाय् थें? व थथे खः। जि चाहिँ पार्टीया लगय् जुयाच्वन धाःसा चाहिँ जिके चाहिँ, कि चाहिँ जिं चाहिँ अथे चाहिँ 2-4 हजार, 5 हजार लागि चाहिँ जिं मेपिन्के फ्वने माली। व जिगु आत्मा हे बी मखु। जि चाहिँ आर्थिक क्रान्तिया लागि, छाय्धाःसा चाहिँ जि चाहिँ छगू गरिब परिवारय् चाहिँ जि चाहिँ जन्मे जुइगु खः। अले चाहिँ जिगु अन चाहिँ जिगु परिवार दत, जि मस्त दत, मस्त ब्वंके माः, मखु ला, धयाः चाहिँ जि आर्थिक क्रान्तिया लागि चाहिँ थ्व देशय् चाहिँ जि चाहिँ कम से कम दर्जनौं जिं ज्या याये धुन, जिगु ज्याखँय् चाहिँ ज्या यानाः चाहिँ जिगु आम्दानीत जितः चाहिँ जि च्वय् वइगु जिं सपना हे मखन। जिगु चाहिँ वये फइगु जिं चान्स हे मखन। छु ज्या यानाः चाहिँ, ज्या नं चाहिँ मतलब जिगु चाहिँ ज्याखँ चाहिँ जितः आम्दानी मगात। देशय् चाहिँ महँगी बढे जुयावन। देश चाहिँ भ्रष्टाचारय् चुर्लुम्म दुबलय् व जनतायात सिधा असर परे जुइ। दु नि, व जनतायात चाहिँ खने मदुक झीत असर परे जुइ। छु, जि चाहिँ थथे याकं बिचाः यानाः चाहिँ जि चाहिँ थ्व देशय् च्वनाः चाहिँ जिं आः कमय् याये फइ मखुत, जि छकः चाहिँ विदेशय् वनाः कमय् हे याना वये धयाः चाहिँ जि विदेशय् वनाः चाहिँ जिं चाहिँ संघर्ष यानाः हे चाहिँ जिं व विदेशय् वनागु चाहिँ जिगु 5 वर्ष खः। व 5 वर्ष जिगु चाहिँ तपस्या याये वये चाहिँ थें हे खः। व जिगु चाहिँ तपस्या हे यानाः चाहिँ जिं अन वइगु थें तुं चाहिँ उलि संघर्ष याना वइगु खः जिं। अले नेपाल लिहां वये धुंकाः चाहिँ छिगु आर्थिक अवस्था गथे जुल ले? अले ठीक जुल। अन वनाः चाहिँ जस्तै चाहिँ झी छम्ह किसानयात चाहिँ व थःके न्हापा न्हापा धाइ नि, अनिकाल परे जुइ, बुँ याये फइ मखु नि। अले व बुँ यायेत चाहिँ उइके चाहिँ व छु धाइ झी व पुसा दु नि, वा पुसा, वा पुसा धाइ नि, मखु ला? हजुर। वा पुसा तयेत वा पुसा नं मन्त, उइके बुँ तयाः छु याये, वा पुसा तयेत उइके पुसा मन्त, बुँ याये फइ मखु, मखु ला? जि विदेशय् वनाः चाहिँ जिं व हे वा पुसा ज्वनागु छु। जि थन वयाः चाहिँ ज्या यायेत, थन वयाः चाहिँ जिं परिश्रम यायेत, थन यायेत जि चाहिँ ज्या धिबा लगानी यानाः ज्या सनेत जिके व वा पुसा मदयाः जि चाहिँ पुसा काः वनागु खः विदेशय् जिं। व पुसा ज्वना वयाः धायेत छु धाःसा चाहिँ जि अन वनाः धिबा कमय् याये, जि थन नेपालय् वयाः, थ्व हे नेपालय् वयाः, थन हे वयाः ज्या सनाः जि चाहिँ थौंकन्हय् चाहिँ व हे धिबा खँ चाहिँ जि अन हे धिबा खँय् जि थन सम्पन्न जुयाः अन वयाः चाहिँ थ्व धिबा चाहिँ जिं गय् यानाः आः थ्व बढे याये धयाः चाहिँ जिगु हिसाबं जिगु ज्या यानाः व धिबा लगानी यानाः गय् याये माल धयाः चाहिँ थ्व बढे याये माल धयाः चाहिँ जि ज्या संसं हे छगू चाहिँ जिके राजनीतिक प्रतिशोध नं दु। छिमित आसिनि का जिं धिबा क्यने कमय् याना हे क्यने तिनि छिमित धयाः चाहिँ जिगु छगू प्रतिशोध नं दुगु खः जि, हजुर। इख नं दुगु खः, मखु ला। जिगु चाहिँ अय्‌पिं दुश्मनतय्‌त चाहिँ, जिं अय्‌पिन्त चाहिँ दिमागय् तयाः ज्या संसं, ज्या संसं वयाः चाहिँ आः चाहिँ जितः चाहिँ थन तक चाहिँ भगवानं हःगु खः। जिगु मेहनत, जिगु इमानदारी, अले अब जिगु चाहिँ थ्व फास्ट डिसिजन, जि चाहिँ छकः नुगः कि जि सिल का, जि ताःहाकः हाले मखु, जिगु फास्ट डिसिजन, अले जि चाहिँ एकदमै फास्ट ज्या याये। अले जितः चाहिँ व चाहिँ व ल्याङल्याङ यानाः ज्या सने अय्‌पिं जिगु बानी हे मरु, जिगु चाहिँ फास्ट डिसिजन, इमानदारी, मेहनत हे ज्या सने। हजुर, अले हानं विदेश वनाः लिहां वये धुंकाः चाहिँ छि सामाजिक कार्य ज्या सनादिल। थ्व चाहिँ आर्थिक सम्पन्नता मदय्‌कं चाहिँ सामाजिक कार्य याये मफइगु खः कि गुकथं? एकदमै खः, एकदमै खः। छाय्‌धाःसा चाहिँ जिके न्हापा धिबा मरुबलय् जि पार्टी दुने अय्‌म्ह सशक्त क्रान्तिकारी जुयाः नं जिगु चाहिँ जिगु मूल्य हे मरु। एवं चाहिँ जितः चाहिँ थ्व झी पासापिं ग्रुपय् नं दु नि, जि अपाय्‌सकं चाहिँ पासाय् ज्या सनाच्वंगु दु, जिगु मूल्य हे मरु। छाय् जिके दां मरु। हँ? आः भक्तपुरय् जग्गा जक दुगुया लागि, जग्गा जक दुपिं मनूतय्‌त चाहिँ झी व थ्व पार्टी दुने महाधिवेशनय् चाहिँ पिनेपिं मनूत हयाः जग्गा जक दुपिन्त चाहिँ महाधिवेशनय् धिबा खर्च याये फइपिन्त, बजिनेकीपिं, अय्‌लाः त्वंकीपिन्त, अय्‌पिन्त चाहिँ प्रतिनिधि हयाः उबलय् गुगु ज्या याःगु खः। आः धिबा हे मदुक मज्यू धयाः चाहिँ जि चाहिँ धिबा कमय् याये लगे याः, धिबा कमय् याये धुंकाः चाहिँ अले जिगु दिमाग नं भचा चाहिँ जिगु चाहिँ सोच नं चेन्ज जुल। छाय्‌धाःसा चाहिँ खालि पासां चाहिँ समाज सेवा धाःसा याये फइ मखु। खालि पासां देश सेवा धाःसा याये मफइ जुयाच्वन। छाय्‌धाःसा वातावरण याके मफइ जुयाच्वन। दां दत कि चाहिँ छाय्‌धाःसा व दाखं चाहिँ झी चाहिँ उकिया चाहिँ आम्दानी नं जुयाच्वंगु नि, अले थःगु चाहिँ परिवार सम्पन्न जुयाच्वंगु नि, थः नं जुइ फइ छु। दां मदुक चाहिँ ज्या याये मफइ जुयाच्वन। दां चाहिँ एकदमै इम्पोर्टेन्ट। धिबा चाहिँ सर्वशक्तिमान पक्का हे मखु, तर धिबा मदुक हे मज्यू। हजुर। धिबा मदुक चाहिँ खिचां नं चाहिँ छितः चाहिँ अथे खिचां नं छितः न्याः वइ। हजुर। छि चाहिँ गबलें गबलें थेकं खनी जुइ नि, पिने चाहिँ छि व थ्व छि बोरा बिरा ज्वनाः थेकं वइपिन्त खिचां हे न्याः वनी छु इमित। हजुर। इमित खिचां हे न्याः वनी। छाय्‌धाःसा व छम्ह गरिब खः नि सा व। व झी व सिसासि मुनिपिं दु नि, हजुर। धाइदिसँ ले भचा गरिबपिं मनूत बोरा बिरा इमित, फोहोर फेर इमित, उइत खिचां न्याः वनी जुइ छु। अले अन हे चाहिँ भचा बांलाः बिलापिं मनूत वःसा व खिचां स्वइ मखु उइत। हजुर। स्वइदिसँ ले, धिबा मदुपिन्त खिचां न्याः हे। उकिं चाहिँ धिबा मदुक हे मज्यू स्वइदिसँ। धिबा मदुक हे मज्यू। धिबा कमय् यायेमाः, धिबा कमय् यानाः अले समाज सेवा यायेमाः। खालि पासां समाज सेवा जुइ हे मखु, याये फइ मखु। जसरी कि जि चाहिँ राजनीति खँय् जि फेल जुल नि सा जि। हजुर। न्ह्याथें धाःसा राजनीति जि फेल जुल नि, जि छाय् धिबा मदयाः फेल जूगु खः। उगु टाइमय् चाहिँ नेतातय्‌त चाहिँ जिं चाहिँ नके त्वंके याये फुसा, चाहिँ थेक भतिभति धिबा दये फुसा, जिं राजनीति याये फइ। मखु ला, आः व क्षमता जिके दु, आः चाहिँ जि राजनीति वने हे मखु जि। द छुं हे जिं राजनीति पार्टी वने हे मखु, समाज सेवा चाहिँ जिं म्वात्तले जिं त्वःते हे मखु, राजनीति जिं याये मखु, जिं छुं पदय् च्वने हे मखु, धिबा चाहिँ जिं म्वात्तले चाहिँ गलत तरिकां जिं कमय् याये मखु। धिबा कमय् यायेत जिगु चाहिँ, जितः चाहिँ भगवानं हे बियातःगु दु, जितः थन थेकेत जितः चाहिँ बाह्रै नै साथ ब्यूगु खः। जि बाह्रै धाये जिमि कुलदेवता नं खः, मखु ला? जितः थन वयेत चाहिँ भगवानं साथ ब्यूगु खः। जि म्वातले चाहिँ गलत ज्या याये नं मखु, जि म्वातले चाहिँ सुयां चाहिँ जिं लोभ लालच याये नं मखु, म्वातले थ्व देशया लागि जिं गद्दारी याये नं मखु, जि छुं पदय् च्वने नं मखु, छुं पदय् नं दनि, धायेत नं चाहिँ मन्त्री सन्त्री पावर पिट जि छुं नं, अय् पद नं जि लोभ नं याये मखु, द चाहिँ समाज सेवा जक याये धुंकाः थ्व हे समाज सेवा यानाः बाकी जिन्दगी बिते यायेगु चाहिँ जिगु सोच दु। अथे अभियन्ता धाइबलय् चाहिँ छिं छु थुइकादिया ले? अभियन्ता धायेबलय् चाहिँ समाजय् चाहिँ परिवर्तन याइपिं जुइमाःगु खः, समाजय् बांलाःगु ज्या यायेमाःगु खः, समाजय् बांलाःगु ज्या याइपिं हे खः। अभियन्ता धायेगु चाहिँ आः खः ला, जितः चाहिँ मनूतय्सं अभियन्ता धयाः चाहिँ नाम बियातःगु दु। जितः चाहिँ अभियन्ता धायेमाः धायेगु छु जिं। आः थौंकन्हय् थन थ्व झीगु नेपालय् चाहिँ विभिन्न किसिमपिं अभियन्ता दु। आः छिं टेलिभिजन स्वयादिसँ, गय् गय्‌पिं मनूत अभियन्ता पिहां वयाच्वंगु दु, स्वयादिसँ। अभियन्ता धायेबलय् जिं ला, जिगु हिसाबं झी काठमाडौंयापिं मनू, झी नेवाःत हे जक खः अभियन्ता धायेपिं चाहिँ, जिं स्यू चाहिँ। आः झी दुने नं भचा चाहिँ समस्या दइ, थःगु थासय् दु। अभियन्ता धायेपिं झी निस्वार्थ रूपं झी अभियन्ता लगे जुयाच्वंगु दु। आः मेमेपिं थन सामाजिक अभियानकर्ता छु छु धयाः थ्व टेलिभिजनय् न्ववानाच्वंपिं दु नि। जिं ला इमित चाहिँ इपिं फोहोरपिं अभियन्ता धायेगु इपिं। इमिगु छकः ब्याकग्राउन्ड छकः स्वयादिसँ, इपिं ध्यबाया लागि अभियन्ता जुइगु। इमि चाहिँ व मामरु मामरु ज्या जक यानाच्वनी, देशय् स्यंके जक ज्या यानाच्वनी इमिसं। अभियन्ता धाइ देशय् स्यंके जक ज्या यानाच्वनी। बांलाःगु ज्या याःपिन्त नं चाहिँ गय् यानाः थुइत चाहिँ मुद्दा तयेगु, गय् यानाः थुइत चाहिँ क्वथयेगु धयाः अय् जक ज्या यानाच्वनी जुइगु। आः मिस्त अभियानकर्ता धयाः पिहां वयाच्वंगु दु। इमिगु ब्याकग्राउन्ड छकः स्वयादिसँ सा, गय् बांबांलाःपिं मिस्त। व जिं ला थ्व सामाजिक सञ्जालय् दुर्गन्ध जुयाच्वंगु छु। थ्व अभियानकर्ता धयाः शब्द हे दु नि, दल अकिं जिं थ्व अभियानकर्ता धयाः धायेमाः नं धायेगु जिं। गणेशमानजी नं चाहिँ अबलय् चाहिँ जितः कांग्रेस धायेमाः धाःथें तुं अभियानकर्ता नं धायेमाः धायेगु छु जिं आः। छितः अले अभियन्ता मधाःसा छु धाये ले? सामाजिक सेवी जक धाये ले? समाजसेवी जक धाःसा का, व अभियानकर्ता समाजकर्ता छाय् माल? व छु, आः झी छु पदय् झीसं लोभ दुगु हे मखु, ध्यबा झी कमाय् याये मखु, छाय् माल व अभियानकर्ता समाजकर्ता छुं हे मखु। थःगु स्वच्छ मनं ज्या यानाः, समाजया लागि ज्या यानाः, झी चाहिँ सुं मनू चाहिँ दुःख जुयाच्वंसा वइत मदत याः, सुं मनूत चाहिँ घाः लानाच्वंसा वइत वासः पाके, उलि हे गाय् गाः। व छाय् व अभियानकर्ता समाजकर्ता नां माःगु खः। हजुर, अथे यात स्वनिगलय् नं यक्व हे समाजसेवीत दु। थ्व दक्व समाजसेवीत चाहिँ छथाय् दने मफु कारण चाहिँ। व थन लाक छगू छु धाःसा चाहिँ झी समाजसेवा याइपिं पासापिं नं चाहिँ गुम्हं गुम्हं पासापिं चाहिँ स्वार्थी जुयाः थें च्वं का। स्वार्थी जुयाः थें च्वन नि। आः गुम्हं गुम्हं भाइभाइया लागि जक ज्या याः थें च्वं का। पासापिं तंचाइ दिमते। सत्य खँ न्ह्याबलें नं चाहिँ झी कखचा जुइ, कखचा। कखचायात न्ह्याक्व चिनी ति व खाये खाइ। उकिं चाहिँ जिं सत्य खँ ल्हाये त्वःते जुइ मखु। झी पासापिं चाहिँ थ्व दु नि भाइरल जुइत यक्व ज्या याः थें च्वं छु। दुनुगलंनिसें चाहिँ ज्या याना वःपिं थें मच्वं। थ्व आःयापिं अभियानकर्ता पासापिं धाःपिं दु नि, गज्याःपिं लात धाःसा, थुपिं चाहिँ ब्याकग्राउन्ड छु ले? थुपिं राजनीतिक भूमिका छु दु? थुपिं सामाजिक भूमिका छु दु? आः छकलं चाहिँ अभियानकर्ता धयादिया चाहिँ गुथि विधेयक, छिं स्वयादिसँ सा, गुथि विधेयक लिपा चाहिँ अभियानकर्ता यक्व पिहां वल। गुथि विधेयक छगू छु यात धाःसा चाहिँ झी दक्व पासापिं न्यनाः चाहिँ आः चाहिँ थ्व गुथि विधेयकया झीसं विरोध यायेमाः धयाः चाहिँ विरोध यात। दक्व मनूतय्सं चाहिँ छु धाःसा साथ बिल। झी स्वनिगःपिं जनतातय्सं साथ, झी नेवाःतय्सं साथ बिल। झी नेवाःत हे धायेगु जिं, मेपिं धायेगु मखु। नेवाःतय्सं साथ बिल। आः नेवाःतय्सं साथ बिल, व छुकिया लागि सा व सु अभियानकर्तात ब्यूगु मखु छु। छकः चाहिँ झी नेवाःतय् छकः आः नं चाहिँ 46 साल लिपा छकः क्यं धायेगु हिसाबं चाहिँ झी दक्व नेवाःत छकः पिहां वल। आः थ्व दक्व नेवाःत पिहां वःबलय् झी अभियानकर्ता जुइपिं धइपिं पासापिं दु नि, इमि दिमाग खराब ला स्वइसं। व स्वयाः चाहिँ, व चाहिँ अभियानकर्ता, व स्वयाः अभियानकर्ता, अन व गुथि विधेयक दुने हे दनि, दक्वसित क्रेडिट माःगु, दक्वसित चाहिँ जस माःगु छु। दक्वसित जस माःगु। व गुथि विधेयक दुने जि हिरो, जि हिरो धाःथें दक्व मनूत पिहां वल। थ्व एकदमै गल्ती याःगु छु। जि दक्व हिरो खः धकाः अन सुनं मधाल। दक्व चाहिँ जि धायेबलय् चाहिँ जुयावःगु जूगुलिं थ्व अभियानकर्ता धायेबलय् नं चाहिँ आः थुमि पृष्ठभूमि बांलाःगु भूमि चाहिँ जिं चाहिँ दनि जग बांलाः थें मच्वं छु। झी चाहिँ मस्तबलय्‌निसें चाहिँ राजनीतिक पृष्ठभूमि वइपिं झी न्हापांनिसें चाहिँ झी जग बल्लाक वइपिं। आःयापिं थ्व अभियानकर्तात दनि जिमि भक्तपुरय् उखुन्हु यो भैलख जात्रा थें जुल छु, जिमि चाहिँ बिस्का जात्रा थें दनि। बिस्का जात्रा खँय् व चाहिँ हपा बीपिं दनि, हँसे हाँसे धयापिं दनि। अय्‌लाः चाहिँ हँसे हाँसे धाल, भैलख यः थें सांकल। मखु ला, आः भैलख यः थें सांकल, लिपा चाहिँ छु ल, भैलख यः थें सांकल, लिपा चाहिँ व त्वानासी त्वःतल, भैलख हे चले मजुल। मखु ला, आःयापिं अभियानकर्तात नं दनि, लिने छुं पृष्ठभूमि छुं बांलाःगु पति मखु, वया या चाहिँ छगू निगू खँ खँय् चाहिँ भाइरल जुल, जिपिं चाहिँ तःधंपिं अभियानकर्ता जुल धया जुल। अले अय्‌जुया चाहिँ दनि, थ्व थथे मिले मजुया थ्व स्यनाच्वंगु अभियानकर्तात। थ्व दक्व चाहिँ झी अभियानकर्ता धया वनेमाःथाय् चाहिँ जि अभियानकर्ता जुल छु। झी जुइमाःथाय् जि जक जुल। दक्व चाहिँ स्वार्थ पले जुल। अले अभियानकर्ता पासापिं नं चाहिँ दनि, थ्व चाहिँ, आः थ्व जिं सायद चाहिँ थ्व धाल कि चाहिँ पासापिन्त तं भचा भचा ज्या मसिनि जुइ। सरी, मखु ला, छथाय् वा, छथाय् वा। याकचा याकचा छुं हे जुइ मखु, छथाय् वा, दक्व मिले जुया याःसा जक झीसं याये फइ। मखुत धाःसा चाहिँ झीगु सोच चाहिँ तःधंगु दु, तर झी व्यक्तिगत व्यक्तिगत स्वार्थय् वन। व ज्या एकदम मिले मजू। बांलाःगु ज्यायात दक्व चाहिँ वा। येँ, यलय्, ख्वप दक्व थाय् याइपिं झी अभियानकर्तात छथाय् च्वनाः झी गफ याये वा। जिं चाहिँ थ्व उखुन्हु दक्व पासापिन्त छगू धयागु दु नि, थ्व झी चाडबाडखे चाहिँ झी थौंकन्हय् चाहिँ झीत चाहिँ थ्व दशैंबलय् झी कुछेंबलय् झी निन्हु नयेगु यात। हजुर, हजुर। झी किजा पुजाबलय् किजा पुजा न्यंकः यायेगु यात। हजुर। थथे याये मजिल थ्व। जिं दक्व पासापिन्त फोन याना। थ्व छकः झी दक्व अभियानकर्तात पासापिन्सं छकः याये माल, थ्व दय्‌कीपिन्त छकः झीसं छकः सम्झाये माल। मखु ला, हजुर। फःसा चाहिँ झीसं चाहिँ नमस्ते याना तुति नं याये। अय्‌नं माने मजूपिं दत धाःसा चाहिँ झीसं मुक्का क्यनाः नं चाहिँ इमित चाहिँ ठीक याये नु धकाः धाइबलय् ज्यू ज्यू धाइपिं न्ह्यःने सुं वइपिं मखु। हजुर। अय्‌जुयाः चाहिँ झीगु एकता मदुगुलिं भचा जूगु खः, पासापिं दक्व जुइमाःगु खः, थथे जुयाच्वंगु दु, छु याये। अथे छुं नेवाःत चाहिँ राजनैतिक दलं न्ह्याकाच्वंगु नं धाइ, नेवाःत अभियन्तात। छितः चाहिँ छु ताः ले, थ्व अभियन्ता राजनैतिक दलं न्ह्याकाच्वंगु खः कि थः स्वयं न्ह्याःवनाच्वंगु खः कि? मखु, व ला पक्का हे मखु, राजनीतिक दलं धाये ला मखु। जस्तै चाहिँ जि ला, जि राजनीतिक पृष्ठभूमिं वइगु खः नि, जिं ला जक्क मते विरोध याये माल, जि खः नि जिगु राजनीति विरोध याये माल। छाय्‌धाःसा अन जिं कुना काप्चा दक्व सु सु छु दु, अन सु छु कमी याये जिं स्यू नि, मखु ला। दक्व थ्व मेमेपिं पासापिन्त जिं ला जिं मस्यू, जिं व छिं गुबलें राजनीति नं चले यानातःगु धाःगु दु खः, मखु ला। गुम्हं गुम्हं पासापिं चाहिँ राजनीतिक स्वार्थ दइ, गुम्हं गुम्हं पासापिं राजनीति वने नं धुंकल, मखु ला। व थःथःगु बिचाः खः, वने ज्यू चिज, वनेगु ला पक्का हे, पक्का हे नं राजनीति वने ला पक्का हे मखु। थुपिं चाहिँ राजनीति चले यानाच्वंपिं चाहिँ व चाहिँ पक्का हे मखु। व इपिं राजनीति चले यानाच्वंपिं ला पक्का हे मखु, तर इमिके राजनीतिक स्वार्थ चाहिँ पक्का दु थें च्वं। हजुर। छाय्‌धाःसा थुकथं चाहिँ इपिं अभियानकर्ता जुयाः लिपा चाहिँ पार्टी दुहां आखुन्हु ला चुनावय् नं दंपिं पासापिं नं दत नि। हजुर। मखु ला, आः लिपा चाहिँ थुपिं चाहिँ थ्व नं भाइरल जुइ हो, थेकं चाहिँ समाजसेवा याये हो, थुपिं चाहिँ थ्व चाहिँ थ्व अभियानकर्ता जुइ हो, लिपा भतिचा चाहिँ नानी चले जुइके छगू पार्टी वनाः टिकट कयाः ल्वाये, अय् पति चाहिँ नियत दु थें च्वं। हजुर। तर आः तक खँय् राजनीति खँ चले यानातःपिं धाइपिं चाहिँ जिं चाहिँ मखना नि का। हजुर। छाय्‌धाःसा चाहिँ राजनीति झी संघर्ष यानाः पिहां वइपिं झीत छु राजनीति चले याइ? हजुर। आः छकः झी नीलबाराही भूक्षय नियन्त्रणय् जुयाच्वंगु थ्व श्रमदानपाखे वने। छिगु बिचारय् श्रमदान चाहिँ छाय् यायेमाःगु खः थें? अरे बाफरे, श्रमदान धायेबलय् ला झीगु नेवाःया चाहिँ थ्व दनि इतिहास खः, इतिहास। आः जक मखु, थ्व ला मल्लकालीननिसें मखु ला, झीगु स्वनिगलं सुरु जूगु थ्व श्रमदान धायेगु हे। झीगु थ्व भ्याली नं सुरु जूगु श्रमदान, झीगु आः मखु, झी बाजे तापाःबाज्यापिं पालंनिसें चाहिँ श्रमदान सुरु जुयाच्वंगु खः। थ्वकिं चाहिँ दनि, जि श्रमदान व थ्व झीगु कला व संस्कृति खँ झीत जोडे याइ छु। राजनीति खँ झीत चाहिँ तापाके याइ, झी राजनीति खँ झीत फाटा याइ। थ्व श्रमदान, थ्व झीगु कला संस्कृति खँ, झीगु धर्म खँ झीत जोडे याइ छु। जस्तै कि छगू उदाहरण चाहिँ नीलबाराही दु। अन चाहिँ न्हिच्छिया चाहिँ 5-7 हजार तक मनू चाहिँ उलि छन्हु उलि उलि मनूं श्रमदान यात। दगु लगे लगे जिम्ह थ्व भक्तपुर झीगु, थ्व नीलबाराही नं भक्तपुर हे ला। थ्व छगू इतिहास हे जुइ। ख्वप नगरपालिका आः थौंकन्हय् श्रमदान जुइ हे ख्वप नगरपालिका खः। छगू चाहिँ हर्क सम्पादन यानाच्वंगु दु धरानय्, मखु ला। वय्‌कःपिन्सं श्रमदान याःगु चाहिँ झीगु भक्तपुरय् सीकःगु जुइमाः। वय्‌कःपिन्सं श्रमदान यानाच्वंगु दु, बांलाःगु ज्या खः, मखु ला। वय्‌कःप्रति झीगु प्रति सम्मान नं दु, श्रमदान यानाच्वंपिन्त झीसं वय्‌कःपिन्सं नं, वय्‌कःपाखें नं झीसं सय्‌केमाः। तर थ्व श्रमदान धायेगु सय्‌कःगु हे झीगु भक्तपुरं थें च्वं छु। थ्व श्रमदानं चाहिँ झीत चाहिँ जोडे याइ, जनतायात जोडे याइ, गुबलें श्रमदानयात फुली। थन नं श्रमदान याये धुंकल कि अन जिगु नं छुं देन दु धयाः चाहिँ अन चाहिँ माया दइ, ममता दइ, एकता दइ। मखु ला, थ्व चाहिँ छगू नमुना जुइमाः, तर आः वयाः चाहिँ थ्व झीगु भक्तपुरयात चाहिँ जिमित आः वयाः चाहिँ जिमित ग्यानापुसे च्वनाच्वनागु दु। छाय्‌धाःसा भक्तपुरय् एकदम एकता जुया वइच्वंगु दु। अन विभिन्न जिमि भक्तपुर जक मखु कि, थन चाहिँ काठमाडौंपिं दु, पाटनपिं दु, थ्व किपुलीपिं, थन थ्व हे थासय्‌पिं नं मनूत दु, किपुलीपिं मनूत नं दु। अन वयाः झी सक्वय्‌पिं मनूत दु, विभिन्न थासय्‌पिं मनूत थःथःगु हिसाबं वइच्वंगु दु। धायेत नं छु धाःसा झीगु नेवाः छगू एकता नं खः थ्व। श्रमदानं झीगु नेवाःया छगू एकता नं खः थ्व। थ्व चाहिँ पूरा देशय् चाहिँ छगू आः थौंकन्हय् चाहिँ एकदम हे थ्व चाहिँ छगू नमुना जुयाच्वंगु दु। अन चाहिँ नि मेमेगु जातय्‌पिं नं थेकं ताकतुक खने दु, व स्थानीयपिं मनूत। तर झीगु तःधंगु एकता खः थ्व चाहिँ। छगू चाहिँ नि श्रमदान धायेगु दु नि, झी नेवाःत एकता खः। थ्व एकता क्यनेमाःगु दु, थुकिं चाहिँ झी जोडे जुइमाःगु दु। आः वयाः चाहिँ जिमित छगू ग्यानापु छगू छु दु धाःसा चाहिँ थ्व झीगु एकता, थ्व झीगु चाहिँ थ्व श्रमदानय् चाहिँ आः थ्व राजनीतिक हस्तक्षेप याये धयाः जिपिं एकदम ग्यानाच्वंगु दु। थ्व खालके जिपिं एकदम बिचाः नं यानाच्वंगु दु जिमिसं। छाय्धाःसा थ्व स्यंकीपिं नं दइ थन। राजनीतिक कार्यकर्ता धायेबलय्, राजनीति धायेबलय् छु स्यंकीपिं दइ। इपिं स्यंकीपिं खँ झीपिं चाहिँ चनाखँ जुयाच्वंगु दु। थ्व झीगु थ्व एकदम नमुना जूगु जूगुलिं आः ला थन हजारौं मनूत वइ। आः थ्व थौंकन्हय् चाहिँ दु नि, श्रमदान जुल कि शनिबार, थौं शनिबार खुन्हु चाहिँ अन कम से कम नं 3-4 हजार मनू घटे जुइ मखु। उखुन्हु छन्हु ला रेकर्ड हे तोडे जू। उखुन्हु ला चाहिँ जिमिके चाहिँ 3000 चानचुन ला हस्ताक्षर हे दु। 3000 चानचुन ला हस्ताक्षर हे दु। धायेबलय् आः बुराबुरीपिं अन व आः थौंकन्हय् वइपिं यक्व हे चाहिँ ज्येष्ठ नागरिकत मखु ला। हजुर। झी व बुराबुरीपिं यक्व झायादी। वय्कःपिं च्वये मसःपिं अय्पिं ला अन गुलि छुटे जुल, गुलि छुटे जुल। 3000 चानचुन ला जिमिके हस्ताक्षर हे दु उबलय्। हजुर। धायेबलय् चाहिँ दु नि, थ्व श्रमदान धाये चाहिँ थ्व देशया लागि छगू नमुना खः, थ्व दक्वसिनं यायेमाःगु नं खः, थ्व झीगु चाहिँ झी नेवाःया कल्चर, झीगु नेवाःया कल्चर नं खः, झीगु एकता नं खः। अकिं श्रमदान धाये थ्व आः थ्व निलबाराही जक मखु, झी नेवाःतय्सं थाय् थासय् याना क्यनेमाः छु। थाय् थासय् झीत चाहिँ जोडे याइ थ्व हे छगू जक थें च्वं छु आः। हजुर। झीत चाहिँ एकता याइगु चाहिँ थ्व हे श्रमदान। झीगु आः नं थन श्रमदान नं याइ, मनूतय्सं आर्थिक नं अन चाहिँ सहयोग याइ। आः स्वयादिसँ अन बियाइपिं चाहिँ न्हिनय् धौ त्वंके हइ, महि त्वंके हइ, जुस त्वंके हइ खला। आः थौंकन्हय् तुसि नके हइ, व लैं नके हइ, गाजर नके हइ, मनूतय् श्रद्धा गुलि दु। श्रमदान धाल कि गुलि श्रद्धा दु। झी समाजप्रति गुलि माया दु, झी नेवाःतय्। हजुर। उकिं चाहिँ दु नि, थ्व श्रमदान चाहिँ एकदम हे महत्त्वपूर्ण खः। थ्व चाहिँ झीगु कला संस्कृति, झीत चाहिँ इतिहासय् चाहिँ एकदम हे न्हापांनिसें यंतुं चाहिँ थ्व जोडे यानातःगु दु, थ्व झीसं याना यंकेमाः, थ्व चाहिँ थ्व चिजत बचय् यायेमाः थें च्वं। हजुर, अथे आः निलबाराहीलय् आः जुयाच्वंगु दु, श्रमदान जुयाः ज्या न्ह्यःने वनाच्वंगु दु। निलबाराही थौंयागु अवस्था चाहिँ गथे दु, खनादिसँ ले। निलबाराही जिपिं मस्तबलय् निसें न्हापा जिपिं मस्तबलय् जिपिं बापिं, जिपिं काकापिं, तबापिं, जिपिं बाज्यापिं, बाज्या धयागु जि आफै बाज्या मखु कि बाज्यापिं, बाज्यापिं दक्व मिले जुयाः निलबाराही चाहिँ जिपिं चाहिँ न्हापा न्हापा चाहिँ म्ये स्यनाः भ्वय् नयेगु थाय् खः। हजुर। जिमि बाज्यापिसं। हजुर। मखु ला, आः कार्य व्यस्तता खं चाहिँ व चिज चलन तनावल। तर जिपिं चाहिँ वर्षय् छकः अन देके वने हे माः। निलबाराही धयाः चाहिँ थ्व आनन्द व थाय् ला कि झी नेवाःतय्सं चाहिँ व थासय् दयाः नं झीसं चाहिँ व म्हसीके मफुत छु। निलबाराही धयाः चिज म्हसीके मफुत। व थासय् चाहिँ दुने दुने व जंगलय् छकः दुने दुहां वनेबलय् आनन्द हे पिहां वइ छु, एकदमै आनन्द व थासय् दुहां वनेबलय्। व 500 चानचुन रोपनीया जग्गाया क्षेत्रफलया व छगू चाहिँ वन दु। दुने दुहां वनेबलय् सिक्क हे आनन्द। जिपिं न्हापा मस्तबलय् चाहिँ एकदमै बांलाः सिमा, अनया घाँय्, मखु ला, अनया लँ, अनया एक एक दतले जिमिगु चाहिँ आत्माय् दुहां वनी छु। न्हापाया चाहिँ व मन्दिर जुल। आः वयाः चाहिँ थ्व टाइमय् वयाः चाहिँ अन व मन्दिरय् चाहिँ समय खं, मखु ला, काठमाडौं चाहिँ थ्व कंक्रिटया वन यक्व बने जुयावल। धायेत नं छेँ यक्व दयावल। छु यात धाःसा चारौं तर्फ फि लिकयाहल, चा लिकयाहल। उकिया प्रभाव चाहिँ अनयात नं परे जुयावन। छाय्धाःसा चाहिँ व झी आः मनोहरा खोलाय्, अले नं व हनुमन्ते मनोहरा थ्व चाहिँ व दक्व फि लिकाबलय् व फि खँ याना याना झीगु थ्व भ्वय् क्वय् क्वहां वन छु। अले अन चाहिँ व वा वइबलय् फि चुइका यंकेत एकदम चुइका यंके अःपुल। व थ्व निलबाराही धाये, वन धाये पुरा फि फि व छगू थुम्क थें च्वं छु व अन दु नि। अले अन वयाः चाहिँ थ्व वरिपरि चाहिँ अन व फि माफियात, बालुवा माफियात बढे जुयावल छु। बालुवा मियु चाहिँ व फि मियु बढे जुयावलिया व वनयात क्षति जुयावन। व वन क्षति जुयावन छु धाःसा चाहिँ आः व जिमि पुस्तौं पुस्ता अन 2400 वर्ष न्ह्यःया रेकर्ड दु। धायेबलय् चाहिँ थ्व आः थ्व चाहिँ थ्व 46 साल लिपा देशय् प्रजातन्त्र वयालि चाहिँ काठमाडौं चाहिँ थ्व पिनेपिं जनसंख्या यक्व बढे जुया, छेँ यक्व बढे जुयावल। उकिया लागि चाहिँ चा फि यक्व सप्लाई जुल। मखु ला, फि लिकायेबलय् छु ला, अन क्वय् क्वय् झीसं फि लिकायेबलय् उकी स्पिड ला वा वइबलय् ला दक्व चुइका हे जुल। अच्छा। थ्व चाहिँ 46 साल लिपा विशेष यानाः थ्व 10-15 वर्ष न्ह्यःनिसें चाहिँ व वनयात एकदमै क्षति जुल। अन वा वइबलय् लः बगे जुइबलय् अन फि एकदमै बगे जुया। अन आः थौंकन्हय् चाहिँ 13-14 वटा ला अन चाहिँ व झीसं चाहिँ अन व भुछेँ वनाच्वंगु हे खनेदत। उलिखय् मध्ये चाहिँ झीसं न्हय्गू च्यागू ला आः ज्या सिधय्काच्वंगु दु। आःया स्थिति धायेबलय् चाहिँ अन व द्यः हे चाहिँ आः थ्व निरापेरा थ्व इता चाहिँ द्यःयात चाहिँ झीसं संरक्षण याये मफुत धाःसा व द्यः हे कुतुं वनेगु सम्भावना जुयावल। छाय्धाःसा व क्वय् मेन व तिंकःबाराही देके वनेगु मेन लँ, मेन झी पेखालाखि पुजा याइ नि, व पेखालाखि हे 5 फिट ति बाकि तिनि दक्व वने धुंकल। हजुर। आः धायेबलय् चाहिँ झीसं चाहिँ 1-2 वर्ष नं चाहिँ थ्वयात संरक्षण, 2-3 वर्ष भित्र नं झीसं संरक्षण याये मफुत धाःसा न्हापालाक व पेखालाखि वनी, फल्चा वनी, अले द्यःगः तक नं वनीगु चाहिँ अन चाहिँ सम्भव दयाः चाहिँ झी पासा अनिश वैद्यनं चाहिँ न्हापांनिसें चाहिँ व नं चाहिँ व चिज यायेमाः दाइ, थ्व यायेमाः धयाः चाहिँ खँ दु खः। आः थुकी न्हापायागु खँ ला मेगु हे यक्व दनि। अथे वंसां जिं खँ ल्हाये। थ्व चाहिँ वय्कःयागु नेतृत्वखय्, अले वइत चाहिँ राजनीतिक हस्तक्षेप जुइ थें जुइ धयाः चाहिँ जि वइगु लिने च्वना। वइगु चाहिँ एक किसिमं धाये चाहिँ जि खम्बा जुयाः चाहिँ वइगु लिने च्वना, थ्व ज्यायात न्ह्यःने याना। अले भक्तपुरया पाखें चाहिँ जिं चाहिँ जि ख्वप देशयापिं मनूतय्त, छाय्धाःसा जिं स्यू ख्वप देय्‌यापिं मनूत एकदमै धार्मिक खः, एकदम ज्याया चाहना जूपिं मनू खः, थःगु चाहिँ एकदम चाहिँ थःगु कला, थःगु संस्कृति एकदम माया याइपिं मनू खः। जिं ख्वप देय्‌यापिं मनूत जिं थने फु धायेगु हिसाबं जिं ख्वप देय्‌यापिं मनूतय्त थनाः जि चाहिँ जिं ख्वप देय्‌या उदाहरण जक तयागु खः। झी नेवाःत दक्व थनाः थ्वयात चाहिँ झीसं संरक्षण यायेमाः धयाः आः झीसं ज्या याना याना। अन ज्या यक्व आः डेभलप जुये धुंकल। व झीसं चाहिँ आः जक्कै न्हापां व द्यःयात थ्यंकेत लँ दय्‌के माल। अब व लँ जक दय्‌केत हे यदि सरकारं ज्या याःगु धाःसा, अन धाःसा चाहिँ छगू धाःसा चाहिँ आः थ्व ज्या पुरा ख्वप नगरपालिका स्टाइलं जुयाच्वंगु दु। हजुर। झी भक्तपुर नगरपालिका दनि 1 करोड धिबा चाहिँ गन लगानी यानाः ज्या सने माल धाःसा अन गुबलें 1 करोड धिबा खर्च जुइ मखु। अन चाहिँ 60-70 लाख, 65 लाख, 50 लाख यानाः नं बने जुइ। छाय्धाःसा चाहिँ अन इमानदारपिं श्रमदातात, इमानदारपिं कर्मचारीत, इमानदारपिं ठेकादारत ज्या सनाः सिनाः धिबा ल्यंकी मखु ला। अथे धाये थें तुं आः थन चाहिँ छगू चाहिँ एकदम जिमित खुसी लगे जूगु छु धाःसा चाहिँ जिमिसं कम से कम नं अन तिनि 5-7 करोडया ज्या सन। व लँ जक दय्‌केत। हजुर। जिमिसं दनि आः बिसौं हजारया ला श्रमदान जुइ धुंकल व थासय्। बिसौं हजारया। आः थन दसौं श्रमदान जुयाच्वंगु दु अन। दसौं श्रमदान बार धयाः थन दसौं श्रमदान जुइ। नवौं श्रमदान तक खय् तक बिसौं हजार मनूतय्सं ज्या सने धुंकल अन। बिसौं हजार ज्या सने खय् जिमित चाहिँ न्हिं 2 लाख धिबा अन, 2 लाख, 2 लाख 50 हजार धिबा खर्च दु। व खर्च छुकिया लागि धाःसा चाहिँ मात्र गाडी ट्रान्सपोर्टेसनया लागि जक। मेगु छुकिं खर्च मरु। नयेत, त्वनेत दक्व अन दातातय्सं तयागु दु। व अन 15-20 वटा, गुबलें ला 22-25 वटा नं व झी महेन्द्र, व मिनी ट्रक धयादिसँ। व मिनी ट्रकत ज्याला बियु। अले नं व झी डोजर डिजर छु धाइ खः मखु ला, डोजर, व स्वंगः चले यानातःगु दु। व स्वंगःया खर्च चाहिँ जम्मा चाहिँ झी चाहिँ 2 लाख, 2.5 लाख धिबा खर्च जुयाच्वंगु दु। व उलि धिबा खँ चाहिँ आः व 5-7 करोडया ज्या झीगु चाहिँ थोरै व जिगु बिचारं गुलि 20-25 लाखं ज्या जुयाच्वंगु दु। 5-7 करोडया ज्या जम्मा 20-25 लाखं जूगु दु। थ्व छगू चाहिँ एकदमै थ्व जनताया देन, जनताया माया, जनताया श्रमदान, जनताया थ्व आर्थिक दान, उकी बाहेक मेगु सम्भव हे मरु। थ्व छगू नमुना हे खः। कम से कम नं व उलि दय्‌केत झीसं चाहिँ सरकारत बिल या ठेकादारत बिल धाःसा चाहिँ व 5-7 करोड स्वयाः अप्वः हे खर्च जुइ, कम जुइ मखु। झीगु चाहिँ थोरै 25-30 लाख धिबा खँ अन व झीगु खर्च हे मरु अन। व खालि चाहिँ व गाडीया छगू, मोटरया छगू खर्च बाहेक मेगु छुं हे खर्च मरु। नयेगु त्वनेगु दक्व हे थन चाहिँ जनतां बियागु दु। थ्व छगू चाहिँ नमुना हे खः, छु छु। झीसं कम धिबा खँ आः खर्च यानाच्वंगु दु। जुन व स्थानीयपिन्सं, जनतापिन्सं श्रमदान यानाच्वन, अथे थ्व गाडी डोजरपिन्त छिं ध्यबा ब्यु धयादिल। व गाडी डोजरतय्सं नं, जिमिसं नं श्रमदान याये, व जुन गाडी डोजर युज याःगु पलेसा ध्यबा काये मखु धकाः धाः कि मधाः? सुरुं धाः। त सुरु जूबलय् अन यापिं झी लोकल पासापिं किजापिन्सं दु नि, गुम्हय्सिनं चिकन तयाबिल, गुम्हय्सिनं गाडी छ्वयाबिल, तर उलि खँ सम्भव मन्त। हजुर। छाय्धाःसा न्ह्यागु ज्या नं चाहिँ छगू लिमिट दइ। लिमिट नाघे जुल झीसं ज्या याये फइ मखु। आः उइत न्ह्याबलें श्रमदान ति, छगू गाडी ति हल्के बी फइ मखु। न्हिं 20 वटा अन आः गाडी चले जुयाच्वंगु दु, डोजर स्वंगू दु धायेबलय् इमिसं न्हिं न्हिं बी फइ मखु। हजुर। व झीसं चाहिँ कायेगु झीगु नैतिकता नं मखु। छाय् सुं मनूयात मार्गपर यानाः, सुं मनूया रोटी रोजी खोसे यानाः, अन श्रमदान या, अन चाहिँ छमिगु गाडी ति धायेगु झीगु नैतिकता नं बी मखु, भगवानं व यारे झीत धाःगु नं मरु। छाय्धाःसा न्हापा छन्हु नया फया तिनि छं ज्या या धायेगु चाहिँ अय् भगवानं धयातःगु दु, मखु ला? उइत छुं छुं मेथाय् धिबा काइगु स्वयाः भतिचा दंकाः, उइत भतिचा दंकाः वय्कःपिन्सं सहयोग यानाच्वंगु दु। सुरुं सुरुं चाहिँ गाडी नं छ्वयाहःगु दु, आः नं छ्वयाहःगु दु, गाडी नं म्हिगः म्हिगः नं थन श्रमदान खय् सितिं सितिं गाडी बीपिं नं दु। हजुर। मखु ला, आः नं दु, गाडी सितिं बीपिं दु, तर वय्कःपिन्सं छन्हु निन्हु जक याइ। कन्टिन्यू ला याये फइ मखु। हजुर। कन्टिन्यू यायेगु लागि झीसं धिबा बियाः जनतां झीत चाहिँ छिमिसं ना, छिमिसं बेइमानी याइ मखु, का ना, सान्त या, झीत चाहिँ भगवानं, जनतायात चाहिँ भगवानं चाहिँ व आशीर्वाद बियाः झीत छ्वयाहःगु दु, झीसं ज्या सनेत चाहिँ झीत चाहिँ हिम्मत बढे जुयाच्वंगु दु। उकिं चाहिँ झीसं वय्कःपिनि धिबा चाहिँ एकदमै चाहिँ झीसं चाहिँ एक एक हिसाब यानाः चाहिँ सदुपयोग यानाः झीसं चाहिँ ज्या सनाच्वंगु दु। वय्कःपिन्सं चाहिँ याःगु ज्याखँय् चाहिँ, वय्कःपिन्सं याःगु ज्याखँय् चाहिँ न्ह्याबलें वय्कःपिन्सं चाहिँ भगवानं साथ बी, झीत चाहिँ थ्व ज्याखँय् भगवानं साथ बी। उकिं चाहिँ झीसं सुयातं चाहिँ खालि मयाकसें भति भति धिबा बियाः वय्कःपिन्सं मेपिनि स्वयाः चाहिँ भति कम बियाः दक्वसित चाहिँ आर्थिक धिबा बियाः चाहिँ झीसं ज्या सनातयागु दु। हजुर, अथे हजारौं मनूत श्रमदान यायेत वइच्वंगु धयादिल। अथे आर्थिक ग्वाहालि नं वइच्वंगु दु कि मरु ले? अरे बाप रे। आः थ्व नवौं श्रमदान खय् करिब करिब 1 करोड हे धयादिसँ ले का। 1 करोडयात भतिचा कम जुइ का, 1-2 लाख कम जुइ का। जिं स्वयेबलय् 2-4 लाख कम जुइ का। 99 लाख ला गुलि थें जुइ म्हिगः म्हिगः, जिं थेकम बिचाः यानाबलय् चाहिँ 1 करोड ध्यबा उठे ला का। हजुर। आः झीसं चाहिँ आः तक चाहिँ झीसं चाहिँ छेँय् वनाः, सुइके पसलय् वनाः, झीसं सुइत अफिसय् वनाः, सुइ व्यापार थाय् वनाः फर्म मवनानि। मात्र झीगु फेसबुकय् झीसं चाहिँ आह्वान यानाः, झीसं चाहिँ सामाजिक सञ्जाल पाखें झी अन छगू टिम दु, व निर्वाही संरक्षण समिति व अन झी पासापिं दु, मखु ला, झी अनिश वैद्य, जि जुल, निशुल प्रजापतिपिं, अले मेमेपिं अन, जिं नां काये मफुत खला, सरी, नां मवःपिं पासापिं। अन झीगु टिम हे दु, दक्व मिले जुयाः चाहिँ झीगु फेसबुकया भरं जक, झीगु सामाजिक सञ्जालया भरं जक उलि ध्यबा उठे जू। हजुर। झीसं सुइके वनाः फर्म हे मवनानि। मनूतय्सं छाति खोले नं ध्यबा बियाच्वंगु दु। अन ध्यबा काइबलय् ला झी अन चन्द्रिका बहिनी छम्ह ध्यबा उठे याइम्ह पति वइत जिम्मा तयेत, अले वइ टिमय् मेमेपिं नं बहिनीपिं दु, जिं नां चाहिँ मस्यू, मखु ला, दक्वसिगु जिं नां मस्यू, चन्द्रिका बहिनी धइम्ह दु। व ला बारम्बार ख्वइगु मचा अन। ध्यबा ख्वइच्वनीम्ह दु नि, शनिबारबलय् बारम्बार ख्वइच्वनी। छाय्धाःसा चाहिँ, आः गुम्ह चाहिँ जिमि काय् चाहिँ अस्ट्रेलिया धाल, जिमि म्ह्याय् अस्ट्रेलिया भ्यान छ्वया व ध्यबा जुयाः। अले जक्कै मध्ये छगू छु धाःसा चाहिँ, झी बुराबुरीपिं दु नि, वृद्ध भत्ता कायेत ध्यबा तये छु अन। अले व झी व, आः झी व बुरीपिं व झी चिखि म्हिचा दु नि, एकं चाय्का चाय्का व याना 10, 1500, 5000, मखु ला, 500, 250, 100, थथे व वृद्ध भत्ता कायेत ध्यबा तयेबलय् व मचा ला टाइम टाइमय् ख्वइ छु व। हजुर। अथे आः थ्व श्रमदान नं वइच्वंगु दु, आर्थिक ग्वाहालि नं वइच्वंगु धयादिल। आः थ्व श्रमदान याःगु व आर्थिक ग्वाहालि याःगु थ्व हिसाब किताब चाहिँ गुकथं तयाच्वंगु दु ले? हिसाब एकदमै पारदर्शी दु। अन व डेली ध्यबाया नं हिसाब दु, अन डेली खर्च याःगु ध्यबा नं हिसाब दु। हिसाबय् चाहिँ व छति हे गडबड जुइ मखु, छाय्धाःसा चाहिँ थन सुरेश श्रेष्ठ व अन चाहिँ झी थ्व अनिश वैद्य दु, मखु ला, जिपिं दुथाय् ध्यबा गडबड जुइ हे मखु, अन दक्व पारदर्शी दु, दक्व ध्यबा च्वयातःगु दु, दक्व ध्यबा वयातःगु च्वयातःगु दु, खर्च नं च्वयातःगु दु। आः तक झीगु मेगु खर्च हे मरु, जिं छितः धयादिन। आः न्ह्याम्ह नं मनू स्वःसा चाहिँ, आः झी व छगू चाहिँ पेज दय्कातःगु दु, नीलबाराही संरक्षण मञ्चं व छगू चाहिँ पेज दय्कातःगु दु। अले उकी चाहिँ डेलीया हिसाब तयातःगु दु। अले उकी चाहिँ ध्यबा थौं गुलि उठे जूगु खः, आः तक गुलि उठे जूगु खः, आः तक गुलि खर्च जूगु, डेली वइम्हस्यां चाहिँ प्रचार यानाच्वंगु दु। आः जिं चाहिँ आखुं चाहिँ छगू चाहिँ बोर्ड खँय् च्वयाः नं ति धकाः धयागु दु, दाइ ज्यू धकाः धाःगु दु। झी आः व आः तक चाहिँ व खर्च जूगु दु, ध्यबा आः तक छकः ध्यबा गडबड जूगु ति नं मरुनि, याये नं मखु, याके बी नं मखु, व ध्यबा जक्व हिसाब दु। छाय्धाःसा चाहिँ जनतां आफू मनंसिं वृद्ध भत्ता कयाः बियागु ध्यबा जिमिसं गडबड याइ ला? हजुर। याके बी ला जिमिसं? जिपिं सिनावनी छकः ध्यबा सुइतां गडबड याके बी मखु। जिपिं म्वातले जिमिसं ध्यबा नये नं मखु, सुइतां नके बी नं मखु। थ्व देशया लागि चाहिँ जिमिसं याये फक्व समाजसेवा याये। जिमिसं याये म्वातले समाजसेवा याये। हजुर, अथे याः सुयातं नं आर्थिक ग्वाहालि यायेगु मं दुसा चाहिँ वय्कःपिन्सं गथे यानाः स्वापू तयेगु? आः उकिया लागि चाहिँ व, छु धाइ थ्व, क्युआर कोड। हजुर। उकी नं व्यवस्था दु। अले यक्वसिनं चाहिँ म्हस्यूपिन्सं जिमित नं फोन याना हइ, गुम्ह गुम्हसिनं ज्यू ल्हातं नं बियायंकी। अले जिं चाहिँ उकी नं चिट काटे याना, चिट वय्कःपिन्त भाइबरय्, मेसेन्जरय् छ्वयाबियागु जुइ, गुम्हसिनं नापलाये याना बियागु जुइ। जक्के मध्ये बांलाः ला छकः झासँ, प्लिज। नीलबाराही छकः झासँ। व थासय् झायाः चाहिँ वयेबलय् उदनि अन आर्थिक सहयोग अन डाइरेक्ट बिल धाःसा तसकं बांलाः, मखु ला, अन डाइरेक्ट अन बिल एकदमै बांलाः। तर छकः झासँ, अन स्वः झासँ, व थासय् स्वः झासँ, सिक्क आनन्द पिहां वः छु। हजुर, अथे अन हे झायेबलय् एकदम बांलाः। हजुर। अले व ध्यबाया लागि चाहिँ, व जिमिसं चाहिँ विभिन्न मनूतय्त उथाय्के मध्ये छाय् ध्यबाया मामला खः, गुम्ह गुम्ह मामलापिं लाय् परे हजुर, हजुर। मयाना डाइरेक्ट अन हे झासँ, या मखु ला चाहिँ अनिशत नापलाः यानादिसँ, या जितः नापलाः यानादिसँ, या मखु ला निशुल प्रजापतित यानादिसँ, या चन्द्रिका नापलाः यानादिसँ। वय्कःपिन्त ब्यूगु ध्यबा चाहिँ सिधा अन थ्यनी। हजुर। अथे आः थ्व भू संरक्षण जुयाच्वंगु दु, हजारौं मनूतय्सं ग्वाहालि यानाच्वंगु दु। थ्व हे खँय् चाहिँ स्थानीय बासिन्दापिन्सं छु धयाच्वंगु दु? बाफरे, स्थानीय बासिया छगू नमुना हे खः छु, भक्तपुर नमुना हे खः। जिं बारम्बार धयाच्वनागु दु, थ्व तिगुनिपिं जनता थुगु टाइमय् वय्कःपिन्सं छु भ्वपुयादिल, जि ला गजब जुयाच्वना छु। वय्कःपिनि छेँय् छु भ्वपुइगु खः? मखु ला, थज्याःगु दिलो ज्यान बियाः मचांनिसें कयाः बुरा थ्यंक थें किसिमं लगे जुयाच्वंगु दु। व तिंगुली क्षेत्रयापिं मनूत, तिंगुली क्षेत्रयापिं मनूत, व थासय् त न्हापा चाहिँ हेला यानातःगु थाय् व छु। व थाय् हेला यानातःगु थाय् व। झीगु थ्व काठमाडौं दुने, झी स्वंगुलिं दुने जुयाः नं अलग थें जुयाच्वंगु थाय् व छु। आः वय्कःपिन्त मखु, झीपिं नं चाहिँ छुं खः धयाः चाहिँ वय्कःपिन्त हे प्रतिशोध दत खः ला, भगवानया वय्कःपिन्त आशिष खः ला, मखु ला। थज्याःगु किसिमं लगे जुयाच्वंगु दु वय्कःपिं। बाफरे, जि ला गजब लगा जिं। आः थुगु टाइमय् ला नमुना व तिंगुलिपिं जनतात एकदमै नमुना। मचांनिसें बुरा थ्यंक वया ध्यबा कमय् याये मास्ति, ध्यबा कमय् याये नि मखु, अन वया झासँ वइ, जि ला छक्क जुयाच्वनागु का। हजुर। छक्क जुया नि अन वया चाहिँ साबिल ज्वना, बोरा ज्वना, थेके मचां थें का बुरा थें यु दे मत जिला गजब हे जानु का। आ व वय्कःपिनि अन आ यंच्वंगु कन्टिन्यू यंच्वंगु खनाबलय् ला झी ख्वप देशय् त माथय् ला मय्‌ला धात्थें नं इछु। हजुर। अपाय्सकं मेहनत यानाच्वंगु दु तिंगने। वय्कःपिन्त एकदम एकदम कोटि कोटि धन्यवाद नि। अथे यात जनलहरय् वया श्रमदान यानाच्वंगु इलय् चाहिँ जनप्रतिनिधित अन वया स्वःझाःगु दु कि मरु ले? ए, बांलाःगु खँ ल्हानादिल का थ्व। आ थ्व न्हापां चाहिँ अन न्हापायाम्ह मेयरया टाइमय्, आ भतिचा राजनीतिक क्षेत्रय् वने जि मेयरपिनि भतिचा खँ तये, यदि समय दत धाःसा। न्हापायाम्ह चाहिँ व मेयर मदन कृष्ण श्रेष्ठ, वया पालय् छु जुल धाःसा चाहिँ थ्व छगू विदेशी, जापानिज प्रोजेक्टं चाहिँ झीगु थ्व तिनिगः बारायात चाहिँ डम्पिङ साइट यानाः अन चाहिँ फोहोर कलेक्सन यानाः व चाखं ल्ह्वनाः डम्पिङ साइट यानाः चाहिँ अय् वयाः छगू चाहिँ व छगू प्रोजेक्ट ज्वनाः वःगु, अन छगू ज्वनाः वःगु उ टाइमय् 56 करोडया ज्वनाः वःगु। अले भतिचा चाहिँ व झी व थाय् चाहिँ झी संस्कृति थाय् मखु ला, द्यःया थासय् चाहिँ थ्व चिज याके मज्यू धायेगु चाहिँ थ्व अनिसें उ टाइमय् विरोध उठे याःगु खः। उकी छम्ह जि नं खः। उबलय् नं जि नं खः। अले उबलय् निसें चाहिँ जिमिसं छु याना धाःसा चाहिँ व गुगु चाहिँ जापानिजतय्सं ज्वनावःगु व अन व प्लान खः, व डम्पिङ साइट प्लान खः। व अनिसें इमिके न्यंबलय् चाहिँ थ्व गुगु चिज खः, थुके थ्व ला आ बांलाःगु चिज ला मखु, थ्व जिमिगु चाहिँ थ्व तान्त्रिक व थ्व जिमिगु थ्व सांस्कृतिक दक्व जुरे जूगु थाय्, थ्व याइबलय् चाहिँ लिपा समस्या पिहां वइ, मखु ला, थुकी चाहिँ थ्व लिपा चाहिँ व फोहोर चाहिँ थ्व झोल पदार्थ जुयाः पिहां वइ, थ्व चिज छिमिगु देशय् याइ ला धयाः चाहिँ इमित क्वेसन यात वं। जिमिथाय् देशय् ला याइ मखु रे। छिमिगु देशय् मयाइगु चिज जिमिगु देशय् गय् यानाः यायेगु ले? थ्व ला थाय् चाहिँ थ्व चाहिँ आःयागु थाय् मखु, थ्व 2400 वर्ष पुलांगु थाय् थ्व, मखु ला, थ्व थासय् चाहिँ जिमिगु थ्व धर्मके हस्तक्षेप याके मखु धयागु किसिमं चाहिँ अन वं विरोध याना। अले उ टाइमय् चाहिँ व मेयरत अन यापिं चाहिँ व पार्टी प्रतिनिधित व अन वपिन्त चाहिँ जुलुस यानाः ख्यानाः छ्वल, इमित विरोध यानाः छ्वल, मखु ला। अले व विरोध यानाः छ्वबलय् अन व मेयर उ टाइमय् चाहिँ मेयर अन लिक चुके जुल धायेमाल का जिं। मेयर नं चाहिँ व थाय्‌या लागि, मध्यपुरया लागि उ टाइमय् जिं मखु खँ ल्हाये मखु, मखु ला। जित मखु खँ ल्हाये जि चलन हे मरु। व मेयरं चाहिँ व थाय्‌या लागि यक्व ज्या नं या। मेयरं ज्या नं या, तर नीलबाराही थासय् लक व मेयर चुके जुल छु। अले व प्रोजेक्ट लित छ्वये हुँ, इमि व आ छु धाये वा, इगोया मखु ला, अय्‌पति हिसाब जुल जुइमा। वं चाहिँ छु यात व थाय्‌यात चाहिँ कान्छीमांया काय् थें तुं व्यवहार जुल छु अन। अले व थासय् चाहिँ छुं हे वं चाहिँ व डेभलप याये मस्वल व मेयरं। मेयर ठीक जू, मेयर बांलाः नि, उ टाइमय् व चाहिँ व मध्यपुरय् आ गुलि नं चाहिँ जूगु खः, वया देन यक्व दु। न्हापायाम्ह मेयरं उलि ज्या याये मफु, व मेयरं चाहिँ बांलाः ज्या याःगु दु। बांलाःगु चिज त झीसं बांलाः धायेमाः। आःयाम्ह मेयर नं बांलाःम्ह मनू खः व नं। थ्व मेयरं नं ज्या यात जुयाच्वंगु दु। थुं छाय् ज्या मयात जि आफै नं दंग जुयाच्वंगु दु। अले थुइत चाहिँ म्यासेज हे मथ्यन। आः थन चाहिँ झी अनिश भाइनं चाहिँ 2 वर्ष न्ह्यः थुपिं चाहिँ चुनाव वये धुंकाः नं अन याम्ह वडा अध्यक्षत जानकारी ब्यू। 2 वर्ष न्ह्यःनिसें चाहिँ जानकारी ब्यू, थ्व चाहिँ नीलबाराही संरक्षण यायेमाल, थुइत चाहिँ थ्व वन बचय् यायेमाल धयाः जुयाच्वंगु। वं छु यात वडा अध्यक्षपाखं वन। अले वया नं भचा चाहिँ मेयर नाप भचा चाहिँ सम्बन्ध चिसो जुयाच्वंगु दु। मखु ला, ख्वाउँगु याच्वंगु, ख्वाउँगु याच्वंगु जुयाः वं चाहिँ मेयर नाप सम्पर्क मदु। वं वडा अध्यक्षपाखं वन। वडा अध्यक्षं नं व खँ चाहिँ मेयरथाय् थ्यं मथ्यंकल। थन चाहिँ एकदम, थन चाहिँ बांमलाःम्ह वडा अध्यक्ष जुयाः पिहां वल। 9 नम्बरयाम्ह वडा अध्यक्ष म्हुतु एकदम बांलाः, थ्व चाहिँ म्हुतु वांचु, मखु ला, मखु, म्हुतु पिचु मन वांचु धाइ नि। अच्छा, अच्छा। बस, अय्‌म्ह मेयर जुयाच्वन। व चाहिँ सिक्क खँ ल्हाःसा ज्या सने मसः, ज्या मयाइम्ह पति वडा अध्यक्ष जुयाच्वन। मेयरं चाहिँ व जनताया खँ चाहिँ मेयर, सरी, व वडा अध्यक्षं चाहिँ जनताया खँ मेयरथाय् तक हे मथ्यंकल। वं दु नि, व छाय् मथ्यंकल, जिमिसं आःतक नं मस्यू नि। व छाय् अथे वं बांमलाः व चाहिँ ज्या यात जिमिसं आःतक नं मस्यू नि। आःतक नं जिमिसं अन ज्या यायेबलय् वयात धयादिया, वया समूहं वयात चाहिँ प्यले यानाः छकः निकः गुबलें वइ, तर व दुनुगलंनिसें गुबलें मवः मनू। वडा अध्यक्ष। मखु ला, आः मेयरथाय् चाहिँ व खँ हे मथ्यन। आः मेयरं नं व अन छुं छुं स्यू जुइमाः, आः वया नं भतिचा जा जिपिं अभियानकर्ता खः, भतिचा चित्त बुझे मजू खः ला छु खः। आः जिपिं अभियानकर्ता नं वयाथाय् वनेमाःगु खः, पासापिं हे खः, किजापिं हे खः, मखु ला। आः झी अभियानकर्ता नं वयाथाय् मवन, जिमिगु नं गल्ती दु, वयाथाय् मवन, जिमिगु नं गल्ती दु, झीसं वडा अध्यक्षपाखं जक ज्या कायेत जुल, मखु ला। अले वडा अध्यक्षं वयात खँ हे मथ्यंकल। धायेबलय् चाहिँ अले वडा अध्यक्ष व, सरी, मेयर व झी अनिश भाइ दुने भतिचा चाहिँ मन चिसो परे जुयाच्वंगु पन खँ यानाः मेयरथाय् मथ्यन, वडा अध्यक्ष उखे येँ हे मयंकल। आः व थःत थःगु थासय् विकास यायेगु निंतिं ला मनूतय् स्वजूसां नं भचा क्वाक्वाः वनेमाल जुइ। यायेमाःगु खः, व हे चिज ला खः। आः व झी मेयर सापं चाहिँ आः जिमित, जिं चाहिँ थ्व वातावरण चाहिँ जिं चाहिँ मिले याना हये धुन। जिपिं चाहिँ टाइम टाइमय् चाहिँ जिपिं नापलाना खँ ल्हाना चाहिँ जिमिसं खँ ल्हाना। आः व मेयर सापं जिमित चाहिँ छु धाःगु दु धाःसा चाहिँ, दाइ, जिं थ्व थःगु थासय् खः, जिं थःगु थासय् जिं मयाइ ला, जितः चाहिँ न्हापा चाहिँ छुं हे म्यासेज हे मथ्यन। आः छिं धाःथें चाहिँ वय्कलं आफै बिचाः यानाः यायेमाःगु खः। आः वया नं समस्या दु जुइ, पार्टीं नं पिले पिले यायेत ला, वइत नं पार्टीं नं छुं चाहिँ वइत चाहिँ अंकुश लगायेत ला। आःयाम्ह मेयर चाहिँ हाकनं बिचरा मनू एकदमै सोझा छु व। मिलनसारम्ह नं खः, मखु ला, वइत वया चाहिँ सल्लाहकार नं बांमलाः थें च्वं जिं स्वयेबलय्। सल्लाहकार बांमलाः कि नं ज्या याये मसःया वनीगु। मनू बांलाः, मेयर बांलाः, आःयाम्ह सुरेन्द्र श्रेष्ठ धाःम्हपति मनू बांलाः, दक्व ठीक जू, व ज्यासने मपति टाइपय् मनू खः, ज्यासने भचा मसः थें च्वं वं। वइत चाहिँ गलत म्यासेज वं थें च्वं। पार्टीं नं अंकुश बिल ला, वइत चाहिँ आः पुलांम्ह मेयरं हे चाहिँ वइत चाहिँ अंकुश तयेत ला। मखु ला, या पुलांम्ह मेयर तंचाय् दिया ग्यात ला। इपिं चाहिँ, इमि चाहिँ पारिवारिक सम्बन्ध नं दु। वय्कःपिं निम्ह पारिवारिक सम्बन्ध नं दु। आः झी नेवाःत खः, झी समाजय् च्वनेमाः, विभिन्न समस्यात दइ। आः वय्कलं चाहिँ दाइ, मखु, झीसं आः थ्व बांलाक ज्या यायेमाः, जिं थुकित चाहिँ आः ध्यबा नं छुटे यानातःगु दु, 3 करोड ध्यबा ला जिके आः क्यासय् दु, जिं याये फु थ्व ध्यबा। मखु ला, जि वये दाइ, जिं याये धकाः धयाच्वंगु दु। आः भतिचा, छुं छुं भतिचा बाकी दनि, जिपिं निगू स्वंगू चरणय् तयाः तयाः जिं चाहिँ थ्व मेयर साप व झी अनिश भाइपिं तयाः चाहिँ जिं हे, जिगु हे क्षेत्रय् तयाः जिं मिले यानाः चाहिँ इपिं निम्हसित तयाः तयाः जि का छिपिं निम्हसित छु च्वनेगु। न्हापा छिपिं निम्ह च्वं, छिपिं मनय् तयेगु छु तक बांमलाःगु खँ छु दक्व खँ ल्हाः धयाः चाहिँ लास्टय् थन मिले जुयावनेमाः धयाः चाहिँ झी आः थ्व चाहिँ थ्व छिपिं चाहिँ छिपिं निम्हसिगु समस्या मखु, आः थ्व जनताया समस्या जुल, झी नेवाःतय् समस्या जुल, देशया समस्या जुल। थ्व छिपिं निम्हसित देशं स्वयाच्वंगु दु आः, जनतां स्वयाच्वंगु दु धयाः चाहिँ वय्कःपिं आः बाध्य परे जुयाः चाहिँ आः ज्या याये, थ्व छगू नमुना हे किसिमं याये धकाः धयाच्वंगु दु, वय्कलं वचन बियाच्वंगु दु। आः जिगु बिचारं थ्व 1-2 हप्ता भित्र दक्व मिले जुयावनी। झीसं चाहिँ नगरपालिकात मयाकसे मगाः, झीगु ध्यबा खँ जनश्रमदान जक यानाः नं मगाः। झीत ध्यबा यक्व हे माः अनयात। चाहिँ अनयात गुलि माःगु ध्यबा खः, झीसं जनतायाके कायेत नं थाकुइ। झीत चाहिँ अन चाहिँ कम से कम अन चाहिँ बीसौं करोड, पच्चिसौं करोड दु। आः तक हे झीसं 1 करोड तिनि ध्यबा जम्मा याना धायेबलय् कन्हय् अथे जूसा चाहे जुल धाःसा चाहिँ जनतां ध्यबा बी, तर झीत थाकु छु, थाकु। सरकारं यायेमाःगु ज्या झीसं जनतां यानाच्वंगु दु। मखु ला, कन्हय् सरकारं याः वल धाःसा चाहिँ झीत नं अःपुइ नि, जनतायात नं अःपुइ नि। झीगु श्रमदान आः मेयर सापं छु धाःसा चाहिँ दाइ झी स्थानीय सरकारं ध्यबा तये तये, अले चाहिँ स्थानीय सरकार व श्रमदान नाप नाप वनाः झी ज्या सने याये धयादीगु दु। वय्कःया वचन चाहिँ देववचन जुइमा, देवं चाहिँ आशीर्वाद बीमा दक्वसित। नेगेटिभ खँ सुनां हे ल्हानादी मते, नेगेटिभ ज्या सुनां हे यानादी मते, देय्‌या ज्या खः। जिमिसं बार बार धयाच्वंगु दु, जिपिं राजनीति याये मखु, जिपिं ध्यबा कमाय् याये मखु। आः थ्व भचा बाकी दु जिन्दगी, सेवा यानाः वनेगु खः, सेवा हे यायेगु खः, छुं पदय् च्वने मखु, जिं बार बार धयाच्वंगु दु। दक्व मिले जुयाः ज्या सनेमाः, मिले जुइ बाहेक विकल्प छुं हे मरु। आः नगरपालिका व स्थानीय, सरी, स्थानीय सरकार व केन्द्र सरकारत आह्वान, थ्व हे छिगु टेलिभिजन मार्फतं जिमिसं आह्वान याये, याकनं झासँ, हथाय् जुइ धुंकल, छिकपिं लिपा लाका दी मते। हजुर, अथे याः छिगु भावी योजना चाहिँ छु दु ले? भावी योजना धायेगु आः जिगु पर्सनल भावी योजना धयागु। जिगु पर्सनल भावी योजना ला छु आः, जिन्दगीभर संघर्ष याना धकाः सिधल। मखु ला, जिं चाहिँ दुःखै दुःख खये, मस्त दक्व दुःख खये वन, भतिचा जवान जुल, राजनीतिक संघर्ष जुल। अले उकिं लिपा चाहिँ आर्थिक क्रान्ति जुल। आर्थिक क्रान्ति यायां यायां जि ला बुरा जुइ हे जिं चाहिँ होश हे मन्त। जिगु उमेर हे वंगु होश मन्त छु। अले चाहिँ आः थ्व उमेरय् वयाः छगू चाहिँ छु दिमागय् वइ जुयाच्वन धाःसा चाहिँ आः छु याये ले जिं? जिं म्हिगः छु याना, आः छु याये ले? मखु ला? आः थ्व जिगु शरीर ला थ्व थेवाय्‌सं बांलाःपति शरीर न्हिच्छि जिमय् नं दय्‌कातःगु शरीर नाप, मखु ला? आः थ्व शरीर ला कतिकस जिसित कि ला भान्डन छ्वइ तुइ। मखु ला? थ्व शरीर गुलि तक माया याये, मखु ला? आः थुइत चाहिँ गुलि तक चाहिँ ज्या संके, गुलि तक ज्या सने, मखु ला? आः ध्यबा कमय् याना, गुलि कमय् याना गाइ मनूतय्‌त? ध्यबा गुलि माः, मखु ला? थः नयेत गात, थः मस्तय्‌त हुर्के जुल, सन्तुष्टि दु। अले आः बाकी दु जिन्दगी चाहिँ देश व जनता, समाजया सेवा याना, फुपिन्त न्ह्याचा धयातःगु, फुपिन्त फक्व जिं सहयोग याये। नये मखंमिसित जिं छबाः नके बी। घाः लानाः बिरामी च्वंमिसित जिं कम से कम फसिं फतले जिं वासः यायेगु चाहिँ जिं व्यवस्था जिं यायेगु स्वये। जिं यायेगु स्वये। मखु ला, सुं मनूत समस्या जूपिन्त चाहिँ जिं चाहिँ न्हापा नं यानाच्वंगु दु, आः नं याये, समस्या जूपिन्त याये, समाजसेवा खँय् जिगु जिन्दगी बिते जुइ। जिं चाहिँ भक्तपुरय् चाहिँ आः नं चाहिँ जिं कम से कम जिं च्याम्ह गुम्ह मस्तय्‌त ब्वंकातयागु दु, ब्वंके सिधल, ब्वने धुंपिं दु। मखु ला, बांलाःगु थासय् जू, जिं सुं मनूतय् नां काये मखु। जितः चाहिँ अय् ज्या यायेत एकदम खुसी लगे जुइ। आः बाकी जिन्दगी चाहिँ समाजसेवा व देश सेवा व जनताया सेवा यानाः हे चाहिँ बिते यायेगु। अले चाहिँ थःगु शरीर नं हल्का रूपं, मतलब, छु धायेगु थुइत, कमजोर मजुइका। कमजोर मजुइका। अले नं वया चाहिँ थन रमाय् जुयु। हजुर। थन रमाइलो याउ, रमाय् जुयु। टेन्सन टेन्सन कया, ध्यबाया लागि सिना, म्वाः मरु खँ ल्हाना, उइत चाहिँ शत्रु कमय् याना, उइत याना, अथे याना खः ला जि न्हापा नं अथे जुइ मफुनि मखु। तर मनूतय्त नेगेटिभ खँ ल्हाना, अथे याना जिगु नेचर नं मरु। तर आः चाहिँ झन ल्हाये मखु। हजुर। आः चाहिँ ल्हाये मखु। मखु ला, बांमलाः ज्यायापिन्त धायेमाल। समाजया लागि, आः छगू चाहिँ हाकनं जिं व नं छगू धाये। समाजया लागि, देशया लागि जि चाहिँ न्ह्याक्व हिलोखय्, न्ह्याक्व जि ध्याचःखय् क्वहां वनेमाःसां, ग्वतुलय् माःसां जि ग्वतुलय्, बांलाःगु ज्याया लागि, बांमलाःगु ज्या जिपाखें जुइ मखु, बांलाःगु ज्या यानाः सिनावने। हजुर, अथे बायावनीगु ई नं जुइ धुंकल। दकलय् लिपा चाहिँ टेलिभिजन स्वयाच्वंपिं स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छुं धयादी ला कि? अरे बाप रे, वय्कःपिन्सं स्वयादिल, वय्कःपिन्त यक्व यक्व धन्यवाद। थः मस्त, थः, आः जि स्वयाः चाहिँ 20-25 वर्ष क्वय्‌पिं मस्तय्त, जि स्वयाः किजापिन्त, दक्वसित चाहिँ छगू हे जक दिमागय् तयादिसँ, पोजिटिभ थिङ्क। पोजिटिभ। यदि छिं पोजिटिभ तयादिल, छि चाहिँ इमानदार जुल धाःसा चाहिँ थ्व देशय् चाहिँ, थ्व थासय् छि मनूयात दुने न्ह्यःने छुं समस्या जुइ मखु। बांलाःगु ज्या यानादिसँ, छिं बांलाःगु ज्या यानाकि छिगु स्वंगू पुस्ता तक छित चाहिँ बांलानाच्वनी। छिगु छय्‌त तक बांलानाच्वनी। उकिं चाहिँ बांलाःगु ज्या यानादिसँ। थः मात्रय् चाहिँ, थ्व देशया लागि 2 घण्टा, कम से कम 1-2 घण्टा सोचे यानादिसँ, समाजया लागि 1-2 घण्टा सोचे याना फ्री टाइमय् ध्यबा कमय् त्वःताः चाहिँ देशया लागि ज्या यानादीगु आवश्यक मरु। न्हापालाक ध्यबा कमय् यानादिसँ, छिगु परिवार निं सम्पन्न यानादिसँ। अले समाजया लागि केही समय बियादिसँ, केही चाहिँ देशया लागि बियादिसँ, ध्यबा कमय् याये धुंकाः। नम्बर 1 ध्यबा कमय् यायेगु खः। ध्यबा बिना चाहिँ मेपिन्सं चाहिँ सुं चाहिँ छुं समाज सेवा याये, सुं देश सेवा याये धाःसा चाहिँ व गलत खः। व जुइ नं मखु, याये नं फइ मखु। पोजिटिभ थिङ्क, अले चाहिँ फास्ट डिसिजन, मखु ला, इमानदारिता। व चिज चाहिँ यानादीमाः। अले चाहिँ झीगु थ्व भादगाउँ टेलिभिजन, ख्वप टेलिभिजन, मखु ला, झीगु चाहिँ भादगाउँ टेलिभिजनत माया यानादिसँ, भादगाउँ टेलिभिजनत अझ च्वय् हयादिसँ। झी नेवाःतय् टेलिभिजन थ्व हे जक खः। झीत नेवाःत न्ह्यःने यंकेत चाहिँ झी नेवाःतय्सं साथ मब्यूक जुइ मखु। न्हापां चाहिँ आः झीगु थः नेवाःत न्ह्यःने यंकादिसँ, अले झी मेमेगु जातित नं झीसं न्ह्यःने यंके। थः न्ह्यःने वने मफुकाः मेपिन्त यंके धयाः व जुइ मखु, व गफ जक जुइ। उकिं चाहिँ झीसं चाहिँ थः न्हापालाक चाहिँ नेवाःतय्त न्ह्यःने यंकादिसँ, अले झीसं मेमेगु जातित यंके, अले जिं देशय् नं यंके, देशयात नं झीसं न्ह्यःने बढे यंके। व बाहेक मेगु छुं हे मखु, जक्क न्हापां चाहिँ झीसं न्हाचः धयाथें चाहिँ पोजिटिभ थिङ्क। नम्बर 1 चाहिँ पोजिटिभ थिङ्क यानादिसँ, देशय् चाहिँ समाजय् सेवा यानादिसँ, व हे खः। हजुर, ज्याझ्वलय् झायादिल, ई बियादिल, छितः यक्व यक्व सुभाय् दु। छितः नं यक्व सुभाय्। द चाहिँ थन न्वयाः छिकपिन्सं चाहिँ थ्व चाहिँ मौका बियादिल। जिगु चाहिँ खँ जिं सःथें मसःथें जिं तये धुन। थुकित चाहिँ सुं हे चाहिँ नेगेटिभ कयादी मते। जिगु मनय् खँ, जिगु मनय् छु दु खः, व खँ धयागु खः। आः चाहिँ थ्व छुं मिले मजुल धाःसां मिले यानाः बुझे यानादिसँ। थुलि जक खः। जय बाराही। हजुर, सुभाय् दु छितः। हस्, धन्यवाद। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं थौं न्यना हे दिल, स्वया हे दिल, छम्ह समाजसेवी सूर्य श्रेष्ठजुयागु खँ, वय्कःयागु खँ कथं नीलबाराही क्षेत्र भू संरक्षण जुयाच्वंगु दु। अन वनाः छिं फुसा श्रमदान यानादिसँ, फुसा आर्थिक ग्वाहालि यानादिसँ, मखुसा स्वयाःसां छुं प्रतिक्रिया बियादिसँ। अथे धासें मेगु वालय् मेम्ह हनेबहःम्ह व्यक्ति नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। मेगु वाः तकया निंतिं जितः नं बायावनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।